नहीं होती, फल भी लगता तो बड़ी दूर है। और आम का बूटा बड़ा छोटा होता, पूरा लदा होता है और सब डाली झुकी होती, जिस डाली में ज्यादा फल होते हैं। इसी प्रकार से इंसान भी, जिस इंसान में गुण ज्यादा होते, वो आकर के सत्संग का लाभ लेते हैं। विपत्ति से प्रभु सोई घड़ी, जेहि विधि राम भजन नहीं होता। हनुमान जी महाराज कहते, वो घड़ी दुख की है जिस घड़ी भजन नहीं होते। हनुमान जी महाराज उनको कंधे पे उठा के सत्संग में लाते थे। हम लोग सोचते कि लेट कर जाएंगे, अभी क्या करना, जाके 2 बजे जाएंगे, 2:30 बजे जाएंगे, 3 बजे जाएंगे, लंगर का भी टाइम होगा, इतनी देर हम बैठ भी नहीं सकते हैं। सज्जनों, एक दिन हम लोग सदा के लिए सोएंगे। और कई लोग सोचते कि काम थोड़े होते, कहते 100 काम छोड़ करके भोजन करो, 1000 काम छोड़ करके स्नान करो, करोड़ काम छोड़ करके भगवान का सत्संग सुनो। लेकिन हम क्या करते, 100 काम भी नहीं छोड़ते सत्संग के लिए। खाने के लिए, घूमने के लिए भले करोड़ काम छोड़ना पड़े, लेकिन भगवान ने कहा करोड़ काम छोड़ करके सत्संग सुनो। हम लोग छोटा सा काम होता है कि आज हमको टाइम नहीं है, आरएसपुरा जाना था इसलिए नहीं आ सके, बहाना लगा देते। काम बहुत है सज्जनों। संत कहते, जब तक रहेगी जिंदगी, जब तक रहेगी जिंदगी, फुर्सत ना होगी काम से। कुछ समय सजना ऐसा निकालो, प्रेम कर लो राम से। काम तेरे कभी नहीं मुकेंगे। जिस दिन तू मर जाएगा, उस दिन कोई नहीं बोलेगा कि जाके दुकान में जाओ, कोई नहीं बोलेगा कि रसोई घर में जाकर के भोजन बनाओ। सब लोग कहेंगे कि सुबह संस्कार कितने बजे होने हैं। इस बात को याद रखना, दो बातन को भूल मत, एक मौत दूजा भगवान। हर समय इंसान को दो बात को याद रखना चाहिए, मौत भी आनी है और परमात्मा भी सत्य है। इसलिए समझदार लोग हर समय अपनी मौत को याद रखते हैं, इसलिए सत्संग में जा चलते हैं। आप बड़े भाग्यशाली है, आपको कथा सुनने को मिल रही है। कई लोग ऐसे कि कथा सुनने की फुर्सत ही नहीं होती। मैंने पहले कहा, बिना सत्संग विवेक ना होई और राम कृपा बिना सुलभ न सोई। आप आज पहुंचे तो राम की कृपा आपके ऊपर है, तो आप सत्संग में आए हैं। अपनी बहादुरी नहीं है हमारी, ये राम की कृपा है। और जब तक भगवान श्री राम जी की कृपा नहीं होती, तब तक हम सत्संग में पहुंच ही नहीं पाते, तब तक हम सत्संग में पहुंच ही नहीं पाते। इसलिए सज्जनों, शुक्र उस परमात्मा का करना जिस परमात्मा ने हमको सत्संग दिया। ज्ञानी किसको कहते? जिसने अपने आप को जान लिया, जो अपना समय सत्संग में लगाते, अपना धन ऐसे धर्म कार्य में लगाते हैं। इसलिए तुलसीदास महाराज कहते, तुलसी चतुर सो जानिए, जो राम भजन में लाग, हरि भजन में लाग। सत्संग में आकर के कई विघ्न बाधाएं कट जाते हैं, कई दुर्घटनाओं से हम लोग बच जाते हैं। कई बार कहते हैं ना कि कोई माड़ी घड़ी होती है, कोई घड़ी माड़ी होती है। यदि हम सत्संग में बैठे हैं तो शायद उस माड़ी घड़ी से हम बच पाएंगे। दो लड़के थे, आपस में दोस्त थे, लेकिन काम अलग अलग करते थे। एक लड़का रोज सत्संग में जाता था, एक रोज कुसंगत में जाता था। तो सत्संगी लड़का ज्ञानी था, जैसे आप सब ज्ञानी हैं, सबको पता है सत्संग सुनना चाहिए, उठ के सत्संग में आ जाते हैं जल्दी जल्दी कि महाराज जी आने वाले, 12 बजे कहा तो 1 बजे तो पहुंचने ही चाहिए। तो जो सत्संगी लड़का था, रोज बोलता अपने दोस्त से, यार सत्संग में चल, क्यों पाप करता है रोज रोज? इंसान का शरीर दिया भगवान ने, ये तो पुण्य काम करने के लिए दिया, पाप करने के लिए थोड़ी दिया। लेकिन नहीं सुनना, आज भी बोलना, कल भी बोलना, रोज बोलना। एक दिन दोस्त ने सोचा, यार रोज बोलता मेरे को, चल सत्संग में, चल सत्संग में, चल ही जाता हूँ। दोस्त था ना, फिर मानना भी पड़ती है। ऐसे ही आपने करना, आपके माध्यम से कोई एक भी सत्संग में आ जाए तो आपको पुण्य बढ़ेगा। इंसान को पुण्य की कोशिश करनी चाहिए कि हमारा पुण्य बढ़े, पाप की कोशिश नहीं करनी चाहिए। कई लोग चुगलियां करते दूसरे की, बुरे की, किसी की कड़माई तोड़ते हैं, पाप। और कई पुण्य आत्मा ऐसी कि चल बहन सत्संग है, आप भी चलो, बड़ा आनंद आता, अच्छा लगता, बहुत अच्छी कथा करते हैं महाराज। दोस्त ने सोचा, यार रोज बोलता, आज मैं चले जाता हूँ। दोनों लड़के सत्संग की ओर गए। रास्ते में जंगल में जो सत्संगी लड़का था, आज उसके पैर में इतना मोटा कांटा चुभ गया। और जो कभी सत्संग में गया ही नहीं, उसको एक पेड़ के नीचे एक सोने के अशर्फी का घड़ा मिला। ध्यान दे के सुनना कि काफी दुर्घटनाओं से हम बच जाते हैं सत्संग में आकर के। सत्संग में आकर के कई दुर्घटनाओं से बचते इंसान। अब उस सत्संगी लड़के ने कहा कि वो जो कभी सत्संग में आया ही नहीं था, उसने कहा, देख ले, तू कहता पाप नहीं करने चाहिए, मैं रोज सत्संग में जाता हूँ, तू रोज सत्संग में जाता था और कभी तूने पाप नहीं किया, और तेरे पैर में देखो कांटा चुभ गया। और देख ले, मैं कभी सत्संग में आया ही नहीं, पहली बार आज आया तो देख ले, मुझे सोने के अशर्फी का घड़ा मिला। तो जो सत्संगी लड़का था, सीधा साधा था। सत्संगी लोग सीधे साधे होते, चालाक नहीं होते इतने, क्योंकि सिर्फ भजन करते, भगवान का नाम लेते। उसने कहा, बात तो सही है, मैंने कभी पाप तो किए नहीं है, रोज आश्रम जाता हूँ, गुरु घर जाता हूँ, सेवा करता हूँ, सत्संग सुनता हूँ, लेकिन मेरे पैर में कांटा चुभा। कहता कि देख ले, मैं कभी सत्संग में नहीं गया, आज गया, मुझे सोने के अशर्फी का घड़ा मिला। कहा, बात तो सही है, तू रोज कुसंगत में जाता है और मैं रोज सत्संग में जाता हूँ। चलो गुरु जी से पूछते हैं। गुरु जी के पास दोनों लड़के गए, कहा, गुरु जी देखो, मैं रोज सत्संग में आता हूँ। गुरु जी ने कहा, हाँ, तुम आते हो रोज सत्संग में, सेवा भी करते हैं आश्रम के, गुरु महाराज के, और सत्संग भी सुनते हैं। तो हाँ गुरु महाराज, देखो, मैं रोज सत्संग में आता हूँ, मेरे पैर में कांटा चुभा, और ये रोज कुसंगत में जाता था, इसको देखो, इसको सोने के अशर्फी का घड़ा मिला। गुरु जी अंतर्यामी होते हैं, सब जानते हैं। गुरु जी ने कहा, बेटा देखो, पिछले जन्म में तुम एक बहुत बड़े पापी थे, तुमने बहुत सारे पाप किए पिछले जन्म में। आज के दिन तेरे को सूली की सजा होनी थी। और ये पिछले जन्म में एक राजा था, बहुत पुण्य, दान पुण्य करता था, जो कभी सत्संग में आया नहीं, आज आया। उसके लिए गुरु जी कहते कि ये पिछले जन्म में राजा था और खूब दान पुण्य करता था, सत्कर्म करता था, तीर्थ व्रत करता था, यज्ञ आदि करता था, लेकिन पिछले जन्म के पुण्य से, इस जन्म के पाप से, इस जन्म में ये रोज कुसंगत में जाता है, तो इस जन्म के पाप से इसके पिछले जन्म के पुण्य सब खत्म हो गए। सज्जनों, जितना हम पाप करेंगे, पिछले जन्म के हमारे पुण्य भी खत्म होंगे, और जिस घड़ी हम पुण्य करेंगे, पिछले जन्म के हमारे पाप भी खत्म हो जाएंगे, पुण्य बढ़ेंगे। हम पाप करेंगे तो पाप बढ़ेंगे, पुण्य खत्म होंगे। हम पुण्य करेंगे, सत्संग सुनेंगे तो पाप हमारे खत्म होंगे, पुण्य बढ़ेंगे। तो गुरु जी कहते कि पिछले जन्म में ये राजा था और इसने दान पुण्य किए, इस जन्म के पाप करने से, कुसंगत के प्रताप से, कुसंगत में भी पाप बढ़ते। आप ताश खेल रहे हैं, किसी चुगली निंदा करने वाले के पास बैठे हैं तो आपके भी पाप बढ़ेंगे। शराबी का संग करेंगे, आपके पाप बढ़ेंगे। और तूने पिछले जन्म में बहुत पाप किए, आज के दिन तेरे को सूली की सजा होनी थी, आज के दिन तेरे को सूली की सजा होनी थी, लेकिन सत्संग के प्रताप से, गुरु जी की कृपा से रोज तू सत्संग में आता है, तो आज के दिन तेरे को सूली की सजा होनी थी। देखो, आज गुरु कृपा से, सत्संग के प्रताप से तेरी ये सूली की सजा इस कांटे से निकल गई। आ रही समझ में? तेरी सूली की सजा आज इस कांटे से निकल गई बेटा। फिर शांत हो गए। और फिर ये गुरु जी कि इसने इस जन्म में बहुत पाप किए, रोज कुसंगत में जाता, इसके पूर्व पुण्य सब खत्म हुए। आज एक दिन, पहले दिन ये सत्संग में आया, कहते, एक घड़ी आधी घड़ी कटे कोटि अपराध, आदि से पुनियाद, तुलसी संगत साध की कटे कोटि अपराध। कि आज के दिन ये लड़का सत्संग में आया, तुम्हारे कहने से इसके कई जन्मों के पाप थे, लेकिन इसने बचपन से पाप किए। आज का दिन एक सत्संग में आया, आज के सत्संग के प्रताप से इसको देखो, एक सोने के सर्पी का घड़ा मिला। नहीं तो जा करके उस वृक्ष के नीचे देखना कि कितने सोने के सर्पी के घड़े कोयला बना। ये सत्संग का प्रताप है। इसलिए कहते कि संत दर्शन को चलिए, तज माया अभिमान, ज्यों ज्यों पग आगे धरे, कोटि कोटि यज्ञ समान। एक पग का हमको कोटि कोटि यज्ञों के समान फल मिलता है सत्संग में आने से। इसलिए सत्संग में आने से कई विघ्न बाधा दुर्घटना से हम बच पाते हैं। इसलिए कहते, भगवान शंकर कहते, जो सुख साधु संग में, सो वैकुंठ ना होय। तो आज चौथा दिन है कथा का। बस ऐसे ही जिंदगी के दिन भी निकल जाने। जैसे हम कहते कि 7 दिन की कथा रखी थी, पता ही नहीं लगा, लास्ट दिन में कहेंगे कि पता ही नहीं लगा कब दिन निकल गए। सज्जनों, जीवन के दिन भी पता ही नहीं लगेगा, आपका जीवन के दिन ऐसे ही निकल जाएगा। देखते देखते आप पहले कितने जवान थे, काम कितना करते थे, खूब करते थे, थकते नहीं थे। अब देखते देखते पता ही नहीं लगा, जिंदगी बीत गई, बुढ़ापा भी आ गया। लेकिन आज लोग जन्मदिन मनाते तो खुशियां मनाते, लेकिन संत कहते कि जन्मदिन में दुखी होना, क्योंकि मेरी 40 साल खत्म हो गई। हम लोग खुशी मनाते, संत लोग कहते कि दुखी होना, क्योंकि मेरी 40 साल खत्म हो गई, 50 साल खत्म हो गई। कहते कि इधर से डोली जा रही है अर्थी की, इधर से डोली जा रही है अर्थी की, उधर से डोली आ रही दुल्हन की। अर्थी दुल्हन की डोली जो कट्ठे मिली तो अर्थी कहती उस दुल्हन से, रुक जा। दोनों डोली इकट्ठे मिली तो अर्थी कहती दुल्हन से, देख ले, तेरे नीचे भी चार और मेरे नीचे भी चार। पहले बेटी को विदा करते थे डोली में, तेरे नीचे भी चार ते मेरे नीचे भी चार, तेरे नीचे वाले भी रो रहे तो मेरे नीचे वाले भी रो रहे। जब बेटी को विदा करते तो रोते ही है, जब बाबा दादा पूरे होते तो रोना तो आता ही है। और तुमको भी डोली में बैठा रखा, मुझे भी डोली में लिटा रखा, तुम्हारे ऊपर भी फूल, मेरे ऊपर भी फूल, लेकिन सजना, फर्क इतना है कि मैं इस संसार के नाटक देख के चले जा रहा हूं। अब तुम इस नाटक देख के वापस आ रहे, बस इतना ही फर्क है। ये संसार एक सरां है, हम मेला देखने आए हैं, बाकी यहाँ कोई नहीं रहता। कस्तूरी कुंडल बसी, मृग ढूंढे बन माही, ऐसे घट घट राम है, दुनिया देखत नाही। परमात्मा हमारे अंदर बाहर सब जगह है। जैसे मृग जंगल में ढूंढता फिरता कि खुशबू कहाँ से आ रहा है, मृग को पता नहीं खुशबू मेरी नाभि से आ रही है, कस्तूरी मेरी नाभि में। इसी प्रकार से हम भी छोटे छोटे सुखों में आनंद ढूंढते हैं कि गाड़ी नहीं है, गाड़ी आएगी तो सुख मिलेगा, और एसी नहीं है, एसी आए तो सुख मिलेगा। एसी गाड़ी नहीं है, अब एसी आए तो अब गर्मी है, सुख मिलेगा। लेकिन एसी गाड़ी भी आ गई, यदि एक्सीडेंट होगा तो उतना ही दुख होता है सज्जनों। इसलिए संसार का सब सुख खुजली की तरह, जैसे खुजली होती है ना, खुजली खारिश होती है तो खूब आनंद मिलता है, खूब आनंद मिलता, खूब खारिश करते, खूब खुजलाते हैं। जब बाद में खाल निकल जाती तो कितना कष्ट होता है, कितनी जलन पड़ती है। एक खुजली की तरह संसार का सुख है सज्जनों, सुख तो परमात्मा के नाम में। इसलिए सत्संग का लाभ लें, सत्संग का आनंद लें। कहते कि वो लोग ज्ञानी है जो आकर के सत्संग का लाभ लेते हैं। जाति का अभिमान, कुर्सी का अभिमान, सुंदरता का अभिमान, कई तरह का अभिमान, लेकिन जिस इंसान में गुण ज्यादा होते, वो आकर के सत्संग में सत्संग का आनंद लेते, भगवान का नाम लेते। वो कहते कि जात तो शरीर की है, अभिमान किस चीज का? इंसान की मेरी औकात क्या है? दो मुठ सुआह, दो मुठ सुआह, दो मुठ सुआह है इस शरीर की औकात। आज फूंक दिया तो कल सुआह मिलेगी, परसों वो भी नहीं मिलेगा भस्म। तो सत्संग का लाभ ले। बोलो सच्चिदानंद भगवान की, उमापति महादेव की जय। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। सब गाए। सज्जनों, भगवान का स्वभाव ऐसा है। देखो, द्रौपदी ने भगवान से प्रेम किया। द्रौपदी के पांच पांच पति थे। आज सब माया, दुर्योधन के दास बन गए, माया के दास बन गए। सब संसार में माया के दास है, कोई हमारा नहीं है। लेकिन द्रौपदी ने एक बार गोविंद को पुकारा, गोविंद ने साड़ियों के ढेरों के ढेर लगाए। दुशासन, दुर्योधन कहता कि साड़ी है कि नारी है कि नारी विच साड़ी है। सज्जनों, उस परमात्मा का स्वभाव ऐसा, इसलिए तालियों के साथ सब लोग सेवा करें भगवान की। प्यार पाया सी द्रौपदी नारी ने, प्यार पाया सी द्रौपदा नारी ने, ओनू साड़ी बिचों दर्श दिखाया सी, ओनू साड़ी बिचों दर्श दिखाया सी। ओ दसो सखियो, मैं केड़ा रो लिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रो लिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। हरि बोल श्री राधे। प्यार पाया सी मीरा बाई ने, प्यार पाया सी मीरा बाई ने, ओनू जहरां विच दर्श दिखाया सी, ओनू जहरां विचों दर्श दिखाया सी। ओ दसो सखियो, मैं केड़ा रो लिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। ओ दसो सखियो, मैं केड़ा रो लिया, मेरे नाल प्यार पाके केड़ा भुलिया। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। ना रोल श्यामा, मैं रुल गई आं, तेरे नाल प्यार पाके भुल गई आं। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हरा वालिया, हेठ बगे दरिया। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हरा वालिया, हेठ बगे दरिया वालिया, हेठ बगे दरिया। सब गाइए, हरि बोल। हरि बोल। ताली सभी गाइए, हरि बोल। अपनी रसना को पवित्र करते हुए सभी बोलिए। उच्चियां लम्मियां, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया हरा वालिया, हेठ बगे दरिया। हरि बोल। श्री राधे। वे सोहणिया मैं दरिया दी। हे गोविंद, जिस प्रकार से मछली होती ना, पानी में रहती हर बार, मछली हर समय पानी के बीच रहती है, लेकिन मछली फिर भी प्यासी रहती है, क्योंकि मछली के गले में एक ढक्कन होता है। मछली जब मुंह खोलती है तो ढक्कन खुलता है, तो पानी अंदर जाता है। जब तक मछली मुंह नहीं खोलेगी तो पानी अंदर नहीं जाएगी। इसलिए सज्जनों, इसी प्रकार से हे गोविंद, हम भी हर समय तेरे बीच में रहते, क्योंकि परमात्मा सब जगह। अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे। भगवान कहते हैं, अर्जुन, हर जगह मैं हूँ, लेकिन गोविंद, अभी इतनी पवित्र आंखें नहीं हुई मेरी कि मैं हर जगह तुमको इन आंखों से देखूं। इसलिए हे गोविंद, मैं हर समय आपके बीच में ही रहती हूँ, फिर भी प्यासी रहती हूँ। हर बार तेरे दर्शनों के लिए लालायित ही रहती है गोविंद। मैं दरिया की, मैं दरिया की मछली सोहणिया, मैं दरिया की मछली सोहणिया, इक बार गल नाल ला हारा वालिया, इक बार गल नाल ला। जय हरि बोल श्री राधे। श्री राधे। जिंद मेरी दी, जिंद मेरी दी बेड़ी बना लै, जिंद मेरी दी बेड़ी बना लै, आजा पार पतन लंघेआ, हारा वालिया, पार पतन लंघेआ। हरि बोल। रोंदियां रोंदियां उम्र गुजारी, रोंदियां रोंदियां उम्र गुजारी, इक बारी अपनी बना हारा वालिया, इक बारी अपनी बना। उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, उच्चियां लम्मियां टालियां वे श्यामा, हेठ बगे दरिया कुंडला वालिया, हेठ बगे दरिया। स्वागतम, स्वागतम, शरणागतम गुरुदेव। स्वागतम, शरणागतम, स्वागतम गुरुदेव। स्वागतम गुरुदेव, शरणागतम गुरुदेव। गुरुवे नमः। ॐ मङ्गलम्, ओंकार मङ्गलम्, गुरु मङ्गलम्, गुरुवार मङ्गलम्, सुस्वागतम् गुरुदेव, शरणागतम् गुरुदेव। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की। साडी गली वालेआ। हरि बोल श्री राधे। तेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। हत्थ मेरे बिच गंगा जल पानी हो, गंगा जल पानी, गंगा जल पानी। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईयां चाननियां। आके चरण धुला श्यामा, रातां हो गईयां चाननियां। श्री राधे। हरि बोल। हरि बोल, श्री राधे। हत्थ मेरे बिच केसर कटोरी हो, केसर कटोरी, केसर कटोरी। आके तिलक लगा श्यामा, रातां हो गईयां चाननियां। साडी गली वालेआ श्यामा, रातां हो गईयां चाननियां। बोलो श्री वृंदावन बांके बिहारी लाल की जय। हरि ओम, हरि ओम, नारायण, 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 हरि ओम, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मंत्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय। नमः। ॐ राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः, सर्वब्राह्मणेभ्यो नमः, सर्वेभ्यो नमः, सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। दाता रामपति महाराज की जय। जयकारा शेरांवाली दा, बोल सांचे दरबार की जय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय, नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सभी बोलो। सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय, विश्वेश्वराय। रामेश्वराय, विश्वेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय, घुष्मेश्वराय। रामेश्वराय, घुष्मेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, ॐ नमः शिवाय। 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 रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। 12 ज्योतिर्लिंग। भगवान शंकर दे मुख्य अवतार। जि'यां भगवान नारायण दे 24 अवतार, इ'यां भगवान शिव शंकर दे 12 ज्योतिर्लिंग मुख्य अवतार। आखदे जेह्ड़ा 12 ज्योतिर्लिंगें दा सवेरे ते शामीं कीर्तन करी ओड़दा, ओह्दे सत्त जन्म दे पाप खत्म होई जंदे। एह् ज्योतिर्लिंग साक्षात भगवान शंकर दे अवतार, जिदा तुस कीर्तन करा दे। पैह्ला सोमनाथ, बोलो सोमनाथ भगवान। गुजरात दे विच समुंदर दे किनारे सोमनाथ भगवान, मल्लिकार्जुन, आंध्र प्रदेश, कृष्णा नदी दे किनारे। महाकाल, उज्जैन नगरी, शिप्रा दे किनारे। जित्थे जित्थे भगवान दे अवतार, शिव दे ज्योतिर्लिंग न, उत्थे गंगा भी प्रकट होई। जि'यां भागीरथी ने गंगा लेआंदी, इसी भागीरथी गंगा आखदे। अत्रि ऋषि दी पत्नी और अत्रि ऋषि ने मंदाकिनी लेआंदी, चित्रकूट। एह् ऋषियें लेआंदी दियां गंगा। दिक्खो, इस संसार विच दो वंश चले, इक सूरज वंश ते इक चंद्र वंश। सूरज वंश विच भगवान श्री राम आए, उंदे आने कन्नै इस वंश दा नाम बड़ा उच्चा होया। चंद्र वंश विच भगवान कृष्ण आए, उंदे आने कन्नै इस वंश दा नाम उच्चा होया। सूरज वंश, सूरजवंशी राजा आए, सब भगवान दे भगत नारायण। जि'यां अयोध्या नगरी, अयोध्या बैकुंठ दा नक्शा ऐ। सूरज वंश विच राजा इक्ष्वाकु होए। अयोध्या दे विच उस समय कोई नदी नहीं ही, ते जित्थे नदी नहीं होवे, संत नहीं होन, ओह् इलाका बेकार होंदा। इक दिन राजा इक्ष्वाकु अपने गुरु वशिष्ठ गी आखन लगे, "गुरुदेव, एह् अयोध्या नगरी ऐसा नक्शा होवे, पूरा बैकुंठ। ते बैकुंठ विचों गै थोड़ी जगह अयोध्या बनी।" राजे इक्ष्वाकु ने अयोध्या बसाई। फिर आखन लगे, "गुरुदेव जी, इक नदी भी चाहिदी, नदी नहीं होवे ते मजा नहीं आंदा।" जि'यां राजे भागीरथ ने अपने 60,000 पूर्वज जेह्ड़े नरक च पेदे, जिंदी सदगति नहीं होई, उंदी सदगति लेई गंगोत्री तपस्या करियै गंगा लेआंदी। गंगोत्री जाओ, अज्ज बी ओह् शिला ऐ, जिस शिला पर बेहियै भागीरथ ने तपस्या कीती। जेह्ड़े गंगोत्री गेदे होने, उ'नेंगी पता होना। जिस शिला पर बेहियै उ'नें तपस्या कीती ही, ओह् शिला अज्ज बी ऐ। उसदे बाद राजा इक्ष्वाकु गुरु वशिष्ठ गी आखा दे, गुरुदेव, बड़ी सुंदर कथा ऐ, सूरज वंश दी कथा ते है गै बड़ी सुंदर, बड़ी आनंदमयी कथा। जिस वंश विच भगवान दा संबंध होवे, ओह् वंश बड़ा पवित्र होंदा। तो एह् साढ़े सुरजीत सिंह जम्बाल, साढ़े हले दे, मेरे ग्राईं डाक्टर साहब। अस इंदे परोह्त बी ऐ, तो मेरे ग्रां दे न एह्, भक्ति भावना कन्नै जुड़े दे। आखदे, मेरा दिल बड़ा, कलेजा मेरा बड़ा फुलदा, जिसलै लोक आखदे हले आह्ला शास्त्री, ते मी बड़ा खुश होना कि साढ़े नां दा, पिंडा दा नां रोशन होआ, ग्रां दा नां रोशन होआ। तो साढ़े डाक्टर साहब बड़े खुश होंदे, आखदे, छाती बड़ी चौड़ी होंदी कि साढ़े ग्रां दा नां उच्चा होआ। ऐसे ऐसे लोक इस कलयुग च बड़े घट्ट लोक। मैं कल सना दा, कलयुग विच कली दे प्रभाव कन्नै, कलयुग दे प्रभाव कन्नै ईर्ष्या करने आह्ले लोक बड़े मिली जांदे, झुंडें दी झुंड, दुख करने आह्ले, झुंडें दी झुंड मिलनी तुसें। पर ऐसा महापुरुष कोई बिरला लभदा जेह्ड़ा कुसा दी तरक्की गी दिक्खियै खुश हो। ओह् संत होंदा महाराज, उसी संत आखदे। ते साढ़े सुरजीत सिंह डाक्टर साहब मेरे ग्राईं न, हले दे न। वैसे मेरे बड्डे भ्राऽ, बचपन दे कट्ठे रौह्ने आह्ले। अजकल ते खैर एह् जम्मू रौंह्दे न साढ़े सैनिक कलोनी जम्बाल साहब। मैं बड़ा बड़ा इंदा धन्यवाद करूं कि भगवान दे चरणें च आनियै आशीर्वाद प्राप्त करा दे न। लिखे दा ना कि जिन्ने कदम चलिए बंदा भगवत कथा च आए, इन्ने गै यज्ञें दा उसी फल प्राप्त होंदा। वैसे कलयुग जेह्ड़ा ओह् पंजें जगहें रौंह्दा। अगर अस पंजें जगहें दा त्याग करी ओड़गे ते अज्ज बी साढ़ा जीवन सतयुगी। ओह् पंज जगह केह्ड़ियां न? जुआ, जुआ होंदा सट्टा लाना। एह् जेह्ड़ा सट्टा लाना, इसी जुआ, एह्दे बिच कलयुग रौंह्दा। कदें बी लक्ष्मी दा सट्टा नेईं लाना। लक्ष्मी ओह्दे कन्नै नराज होई जंदी जेह्ड़ा सट्टे लांदा। लक्ष्मी ओह्दे कन्नै रुस्सी जंदी। कदें जुआरी बंदा तुसें सुखी दिक्खेआ? धर्मराज युधिष्ठिर गी इ'न्न कंगाल करी ओड़ेआ, राजे नल गी इ'न्न कंगाल करी ओड़ेआ। सट्टा नेईं लाना। सट्टा लाने आह्ले उप्पर लक्ष्मी नराज होंदी। मते लोक अजकल सट्टे ला दे। इंडिया पाकिस्तान दा मैच होआ दा, सट्टा लाई ओड़दे 50-50 हजार दा सट्टा। एह् जुआ होंदा, इसी जुआ आखदे। मते लोक मोबाइलें बिच सट्टे ला दे। लक्ष्मी उंदा त्याग करी ओड़दी, लक्ष्मी उंदे कन्नै नाराज होई जंदी, ओह् कदें सुखी निं रौंह्दे जेह्ड़े सट्टे लांदे। सट्टा लाना कलयुग दा प्रवेश। तुस निं कुतै सट्टे लाएओ, जेह्ड़े लांदे ओह् पछतांदे, क्योंकि एह्दे च कलयुग रौंह्दा। मदिरा पान करना, शराब पीनी, कोई किस्म दा नशा करना, सिगरट पीना, तमाकू खाना, एह्दे च कलयुग। इस राहें कलयुग इंसान दे अंदर प्रवेश करदा और इंसान दी बुद्धि भ्रष्ट करी ओड़दा। कुसा भी किस्म दा नशा करना कलयुग दा प्रवेश। नशे कोलू बचियै रहो। तीसरा, पर स्त्री गमन। इस विच भी कलयुग दा वास। बजारू स्त्रियें कन्नै संबंध रखना, बजारू स्त्रियें कन्नै संबंध रखना कलयुग दा प्रवेश। अपनी सती साध्वी स्त्री गी छोड़ियै बजारू स्त्रियें कन्नै संबंध बनाना कलयुग दा प्रवेश। चौथी, झगड़े दी जमीन, जित्थे झगड़ा होना, उत्थे बड़ना कलयुग गी निमंत्रण देने आह्ली गल्ल। पंजमी जगह आई गेई 2 नंबर दा पैसा। बगैर मेहनत कीते दे पैसा कमाना कलयुग दा प्रवेश। जेह्ड़ा मेहनत करियै पैसा आवे, उ'ऐ पैसा होंदा। जेह्ड़ा हरामपुने च पैसा औना, बगैर मेहनत दे पैसे दी हीखी लाइयै बौह्ना, कलयुग गी निमंत्रण दे। मैं सना दा हा कि जि'यां भागीरथ ने अपने पूर्वजें दी सदगति लेई, स्हेई ते पुत्तर दा इ'यै कर्म होंदा। पुत्तर मंगदे गै इस करियै। जि'यां जि'यां पुत्तर अच्छे कर्म करदा, इ'यां इ'यां पितरें दा नरका चों छुटकारा होंदा ऐ। और एह् जि'यां भागवत कथा करवा दे, जिन्ने दिन भागवत कथा होआ दी, इन्ने दिन उसदे पितरें गी स्वर्ग विच अमृत पान करने गी प्राप्त होआ। और पितर लोक दोने दोने हत्थे आशीर्वाद दिंदे कि ऐसे गै पुत्तर दी हीखी लाइयै अस बैठे, ऐसे गै पुत्तर मंगदे न हर कोई जेह्ड़ा नेकियां ते अच्छे कर्म करे। इ'यां गै राजे इक्ष्वाकु ने, सूरज वंश विच राजा इक्ष्वाकु होए। उ'नें अपने गुरु वशिष्ठ गी आखेआ, "गुरुदेव, तुस विचार करो कि गुरु वशिष्ठ जदुआं दी सृष्टि चली दी ही, अदुआं दे सूरज वंश दे परोह्त हे, मरे गै नेईं। इक्खवाकु राजे कोलू चलदे आए। लेकिन द्वितीय ब्रह्मा हन गुरु वशिष्ठ, जिसले ब्रह्मा इसी सूरज वंश दे परोह्त बनान लगे, जिसले ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी एह् गल्ल आखी कि वशिष्ठ पुत्तर, तू सूरज वंश दा परोह्ती दा कम्म कर। गुरु वशिष्ठ ने ना करी ओड़ी। आखन लगा, पिता जी, परोह्त कर्म बड़ा नीच कर्म होंदा। परोह्त कर्म करदे करदे इन्ना लालची होई जंदा इंसान कि उसी देना भुल्ली जंदा ते लैने दी आदत बनी जंदी। और जिन्ना चिर बंदा देवे नेईं, इन्ना चिर ओह्दी सदगति नेईं होंदी, ओह्दा कल्याण नेईं होंदा। इस करियै पिता जी, परोह्त ने चंगा माड़ा दान चुकना होंदा जजमान दा, ते परोह्ती कर्म नीच कर्म ऐ, ओह् नेईं करना। क्योंकि मनुक्ख जन्म परमात्मा दी प्राप्ति लेई मिले दा ऐ, जंजाल च फसने लेई थोड़े मिले दा। ते मी परोह्ती स्वीकार नेईं करनी। गुरु वशिष्ठ नेईं बना दे परोह्त, मी भगवान दा नां लैना। ब्रह्मा ने आखेआ कि तू परोह्त की नेईं बनना चांह्दा? आखन लगा, परोह्त ने चंगा माड़ा दान चुकदे रौह्ना, दान लेई लेई, लेई लेई, लेई लेई, इक दिन बंदे दी बुद्धि भ्रिष्ट होई जंदी। मता दान लैने आह्ला इंसान बी खरा नेईं होंदा। देने दी आदत पानी, लैने दी घट्ट रक्खनी। इस करियै मी परोह्ती नेईं करनी। दान लेई लेई, लेई लेई, लेई लेई, इक दिन इन्ना बंदा अंदरा लोभी होई जंदा कि उसी देना गै भुल्ली जंदा कि मी देना बी ऐ। ओह् इ'यै सोचदा, मी लैना गै लैना। एह् कोई खरा कम्म थोड़े। स्याने लोक परोह्त बनना गै नेईं चांह्दे। उसले मी भगवान दी प्राप्ति लेई मनुक्ख बनेआ जंदा बंदा, मी परमात्मा दी प्राप्ति करनी। ब्रह्मा ने आखेआ, जा वशिष्ठ, तुगी मी आशीर्वाद दिन्ना कि तू मेरी आज्ञा दा पालन कर। जेह्ड़े लोक माता पिता दी आज्ञा दा पालन करदे, गुरु दी आज्ञा दा पालन करदे, ओह् लोक कदें डुबदे निं ऐ, ओह् तरदे गै तरदे। तू मेरी आज्ञा दा पालन कर। जेह्ड़ा परमात्मा गी पाने लेई लोकें गी इन्ना तप, जप, व्रत, निजम करने पौंदे, तुगी सैह्ज अवस्था विच भगवान दी प्राप्ति होई। साक्षात सूरज वंश विच नारायण अवतार लैग और पैह्ला तिलक जेह्ड़ा ओह् तुगी करने गी मिलग। ब्रह्मा शंकर बी बाद च तिलक करगन, पैह्ला तिलक भगवान दे मत्थे पर तू करगा, क्योंकि तू सूरज वंश दा परोह्त हो। एह् लालच दित्ता ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी, ते फिर गुरु वशिष्ठ ने परोह्ती लेई। पर जद भगवान गी एह् मिलना ते जे एह् कर्म करियै मिली जाग ते ठीक ऐ। आखदे, ओह् गुरु वशिष्ठ परोह्त बनने गी त्यार होई गे। इक दिन राजे इक्खवाकु ने आखेआ, गुरु जी, हुन अयोध्या ते बसाई ओड़ी तुसें, एह् बैकुंठ दा नक्शा ऐ, अयोध्या बैकुंठ दा नक्शा ऐ। बैकुंठ गै अयोध्या। अयोध्या एह्कड़ी धरती है नहीं ऐ जेह्ड़ी धरती सदान ऐ। अयोध्या बैकुंठ चू कुछ हिस्सा गुरु वशिष्ठ ने भगवान कोल मंगियै लेआंदा। जिसलै अयोध्या नगरी बसी गेई ते फिर इक्खवाकु राजा आखन लगा, "गुरु जी, हून इक नदी बी चाहिदी।" दिक्खो, गुरु गी चेले दा किन्ना फिकर होंदा। साढ़ी दक्षिणा गै निं चेले कोलू लैनी, चेले दे कल्याण दे बारे च बी सोचना गुरु दा कम्म। ते गुरु वशिष्ठ इक्खवाकु राजा लेई नदी लैने वास्ते शंकर भगवान कोल गे, क्योंकि नदियें दा इंचार्ज शंकर भगवान, क्योंकि ओह्दे जटें च गंगा, गंगा उ'ऐ बंडदा भाई। गंगा सारियां शंकर भगवान ने गै बंडनियां। गुरु वशिष्ठ जिसलै गे नदी लैन, उसलै मान सरोवर दे विच, शंकर भगवान दा मान सरोवर, जित्थे शंकर भगवान रौंह्दे न, जिस बूह्टे दे ख'ल्ल रौंह्दे, आखदे 60,000 योजन उस बूह्टे दा फलाव ऐ। 60,000 योजन। कलाश दे इक योजन च 4 क्रोह होंदे। 60,000 योजन ओह् वृक्ष ऐ, जिस वृक्ष दे ख'ल्ल शंकर भगवान राम राम जपदे न। ना उस वृक्ष दे ख'ल्ल कोई धुप्प लगदी, ना उस वृक्ष दे ख'ल्ल कोई मच्छर, ना मक्खी, ना कोई, मतलब, कुसा भी किस्म दा ताप आई। बस उस वृक्ष दे ख'ल्ल बेहियै शंकर भगवान सीताराम, सीताराम जपदे। कोई घर नहीं, कोई मकान नहीं, कोई कुल्ली नहीं, बस वृक्ष दे ख'ल्ल। हर कुसै ने घर बनाया, पर शिव जी ने कोई घर नहीं बनाया। बूह्टे ख'ल्ल बेहियै राम राम। पैह्ले वैसे भी साधु ऋषि मुनि वृक्ष ख'ल्ल गै राम राम जपदे। शंकर भगवान दे मान सरोवर विच सरजू नदी दा उत्पत्ति। सरोवा ग्रां, जित्थे सरजू नदी प्रकट होई, जि'यां गंगोत्री दा गंगा प्रकट होई, सरोवा ग्रां दे विच सरजू प्रकट होई। भगवान नारायण दे अथरू गै सरजू नदी, भगवान विष्णु दे अथरू गै सरजू नदी। इक बारी शिव जी राम राम जपदे, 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 जपदे मता चिर होई शंकर भगवान भक्ति करदे करदे। शंकर भगवान कोलू बड्डा वैष्णव कोई। शंकर भगवान दी भक्ति पर भगवान नारायण प्रसन्न होए। शंकर बाबा गी आखन लगे, "वत्स, कोई मंग, अज्ज तेरी भक्ति पर मैं बहुत प्रसन्न हां।" शिव जी दी भक्ति गी दिक्खियै विष्णु दी अक्खियें चों अत्थरू बगे। भई इन्नी तप कीता मेरे नाल। भगवान रोए, जेड़े विष्णु दे अत्थरू डिग्गे, ओह् मानसरोवर बनी गे। ओह् मानसरोवर कलाश दे। उस मानसरोवर दे विचों गुरु वशिष्ठ ने शंकर बाबा कोलों एह् सरजू नदी मंगियै लेआंदी। सरजू नदी कुआरी ऐ, एह् ब्होई दी ऐ, गंगा ते ब्होई दी ना। गंगा दा ते ब्याह राजे शांतनु कन्नै होया, जेह्दे विचों भीष्म पितामह पैदा होए। पर जेह्ड़ी सरजू ऐ, कुआरी नदी, एह्दा ब्याह नहीं होया। तां तुस अयोध्या जाएओ, जिसलै तुस अयोध्या स्नान करगियै बाहर आगे ओ, ते निक्की जेही बच्छी दान करने गी पंडे लोक थुआढ़े कोल दान करवांदे। जेह्ड़े गेदे होने अयोध्या, उ'नेंगी पता होना। जेह्ड़े गेदे हो ते अक्खीं उ'नेंगी सब कुछ लब्भा। कुआरी बच्छी, निक्की जेही बच्छी, फिर ओह् पंडे दान करवांदे, क्योंकि सरजू कुआरी। शिव दे मान सरोवर विचों एह् सरजू नदी दी उत्पत्ति होई दी। गुरु वशिष्ठ ने मंगियै लेआंदी। ओह्दे लेई, अयोध्या लेई ते राजे इक्ष्वाकु। गुरु वशिष्ठ ने मंगियै लेआंदी। एह् सरजू नदी कु'न लेआंदी दी ऐ? इक्ष्वाकु राजे। जि'यां गंगा भागीरथ ने लेआंदी। जिसलै नदी सरजू भी आई गेई, बैकुंठ विचों नक्शा अयोध्या दा भी आई गेआ, फिर इक्ष्वाकु राजा आखन लगे, "गुरु जी, हून भगवान दा कोई मूर्ति भी चाहिदी जिदी पूजा करिए।" सुनेओ ध्रोइयै कथा। कोई भगवान दा मंदर भी होना चाहिदा जिदी पूजा करिए। राजे कि'यै ले होंदे? नदियां मंगवांदे हे, बैकुंठ चों नक्शे मंगवांदे हे, फिर मंदर बनांदे। मंदर ते होना चाहिदा बंदे कोल। गुरु जी, हून मंदर भी चाहिदा, कोई मूर्ति चाहिदी जिदी पूजा करा करां, एह् सूरज वंश पूजा करा करे। उस्सा मौके गुरु वशिष्ठ अपने पिता ब्रह्मा कोल गे। दिक्खो, गुरु ने विष्णु कोलों अयोध्या दा नक्शा लेआंदा, बैकुंठ, शंकर भगवान कोलों नदी लेआंदी ते ब्रह्मा कोलों, गुरु वशिष्ठ विधाता ब्रह्मा कोल गे, अपने पिता कोल, आखन लगे, "पिता जी, थुआड़े आखने पर मैं परोह्त बनेआ। हून मेरे जजमान गी भगवान चाहिदे जिदी पूजा करने वास्तै।" ब्रह्मा आखा दे, "वशिष्ठ, एह् मी ऐ इक मूर्ति रक्खी दी ते मी दी पूजा करना।" तू इसी गै लेई जा, जिदी पूजा ब्रह्मा करदे, जिस मूर्ति दी पूजा ब्रह्मा करदे, नारायण। ओह् ब्रह्मा ने मूर्ति गुरु वशिष्ठ गी दित्ती। गुरु वशिष्ठ उस मूर्ति गी लेइयै अयोध्या आए। ओह् मूर्ति केह्ड़ी ऐ? अज्ज भी ऐ साउथ दे विच श्री रंगम भगवान, जिसी श्री रंगम आखदे। ओह् साक्षात सतयुग दी मूर्ति ऐ। सतयुग। ओह्दे भी दर्शन करेओ कुतै, श्री रंगम भगवान साउथ दे विच, तमिलनाडु च श्री रंगम भगवान। साहब लाई लो, इदी पूजा सूरज वंश करदा। दर्शन करने चाहिदे ऐसे मूर्ति। गुरु वशिष्ठ ने ब्रह्मा जी दी पूजा करदे हे भगवान दी, ओह् मूर्ति अयोध्या लेआंदी। ओह् मूर्ति अयोध्या लेआंदी। एह् जिन्ने सूरजवंशी राजा होए न, एह् उस मूर्ति दी पूजा करदे। राम खुद करदे, राम भी करदे। जिल्ले राम भगवान बैकुंठ गी जान लगे, सरजू च जल समाधि लैन लगे, ते राम ने सोचेआ, "एह् भगवान मेरे बाबे पड़दादे चड़दादे ब्रह्मा कोलू मंगियै लेआंदे दे, इसी सांभियै रक्खना चाहिदा।" उ'ऐ मूर्ति भगवान राम जंदे जंदे अपने भगत विभीषण गी देई। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। उ'ऐ मूर्ति राम कुसी देई गे हे? विभीषण, क्योंकि विभीषण भगत। रावण दी लंका विच रहियै भी विभीषण राम दी पूजा करदा। नहीं ते रावण दी लंका च कुसा दी जुर्रत नहीं ही कि राम राम कोई आखी। चमड़ी दरोड़ी दिंदे हे रावण। भक्त जेह्ड़ा निडर होंदा महाराज जी, भक्त गी कोई डर नहीं होंदा कुसै दा। भक्त होंदा गै ओह् जेह्ड़ा निडर हो, जि'यां प्रहलाद निडर। जिसलै बंदा भक्त बनी जंदा, ओह्दे अंदरा डर खत्म होई जंदा। जिन्ना चिर असेंगी निंदेआ दा डर ऐ, एह् डर कोई बी ऐ, लेकिन भक्त गी कोई डर नहीं। कोई वाह वाह करे उसी तां परवाह नहीं, कोई निंदेआ करे उसी तां परवाह नहीं, क्योंकि ओह् अपने रस्ते पर चलदा ऐ, ओह् अपने लक्ष्य गी दिक्खियै चलदा ऐ। राम उ'ऐ मूर्ति विभीषण गी देई। विभीषण चिरंजीवी ऐ, विभीषण मरे दा नहीं, अश्वत्थामा मरे दा नहीं, हनुमान मरे दा नहीं, परशुराम मरे दा नहीं। एह् सारे चिरंजीवी ने महाराज। आखदे अज्ज बी ऐ, एह् कलयुग च सिर्फ छप्पी गेदे लोकें कोल। हनुमान, अश्वत्थामा, परशुराम, विभीषण, एह् चिरंजीवी। इंदा मरना कुतै लिखे दा गै नेईं। अज्ज बी प्रगट होई जंदे कोई इंदा भगत होऐ। एह् चिरंजीवियें च औंदे न। मारकंडे, मारकंडे बी चिरंजीवी। इंदे नां गै लैने कन्नै केईं पाप बंदे दे धुची जंदे। चिरंजीवियें दे नां लैने कन्नै। आखदे, ओह् मूर्ति गुरु वशिष्ठ ने ब्रह्मा कोलू मंगियै लेआंदी, श्री रंगनाथ, श्री रंगम स्वामी। अज्ज बी ओह् मूर्ति ऐ साउथ दे विच, दर्शन करी सकदे ओ तुस। जिस मूर्ति दी पूजा इक्ष्वाकु करदा हा, जिस मूर्ति दी पूजा राजा दलीप करदा हा, जिस मूर्ति दी पूजा राजा रघु करदा हा, जिस मूर्ति दी पूजा राजा अज करदा हा, जिस मूर्ति दी पूजा राजा दशरथ करदा हा, जिस मूर्ति दी पूजा राजा राम करदा हा, जिस मूर्ति दी पूजा विभीषण करदा हा, ओह् मूर्ति अज्ज बी तुस जाइयै दर्शन करी सकदे ओ साउथ दे विच। श्री रंगम स्वामी, रंगनाथ भगवान, ओह्दा गै इक अंश वृंदावन बी ऐ, रंगनाथ दा मंदर, जेह्ड़ा सत्त मंजला मंदर ऐ, चार ढाई ओड़े दा ते त्रै बचे दे। लाल पत्थर दा मंदर अजें बी ऐ। मैं सना दा हा, एह् अपनी साढ़ियां संस्कृतियां न, इ'नेंगी चेता रक्खना असें। इंदे नां लैने कन्नै मन निर्मल होई जंदे महाराज। अज्ज अयोध्या कु'न बसाई? इक्ष्वाकु राजे। सरजू कु'न लेआंदी? इक्ष्वाकु राजे। श्री रंगम स्वामी दा मंदर कु'न लेआंदा ब्रह्मा कोलू? इक्ष्वाकु राजे। आदि केशव मूर्ति उसी आखदे। एह् सूरजवंशी राजा, उस वंश दे विच इक राजा दलीप होए। राजे दलीप दे घर संतान नहीं हुई, निसंतान। इक दिन मन बड़ा दुखी होया। जिसलै बड़ा दुखी मन होया ते राजा दलीप गुरु वशिष्ठ दे आश्रम टुरी। जिसलै पैह्ले बंदा दुखी हुंदा हा ते अपने गुरु चरणें च जंदा। अजकल बंदा दुखी होवे ते अद्धिया पौआ लैंदा ते पी लैंदा, दबलैड़ सैकला पर जंदा। उत्थूं पौआ लैंदा ते पीए ते महाराज सुखी। ओह् सुख सिर्फ रात घैंटे, 2 घैंटे लेई, दूए दिन फिर पौआ पीने पौंदा। राजा दलीप दे घर संतान नहीं ही, दुखी होए ते अपने गुरु दे आश्रम टुरी। गुरु चरणें च मत्था टेकेआ। गुरु वशिष्ठ अपने जजमान दे मत्थे दी रेखा पढ़ी, जानी जान। गुरु वशिष्ठ आखन लगे, "राजन, तू दुखी नजर आवा, तेरा दुखी होने दा कारण केह् ऐ, तू सना।" आखन लगा, "गुरुदेव, मेरे घर कोई औलाद नहीं है, संतान नहीं है, इस करियै मैं दुखी। सारे जतन करी ओड़े, पुत्तर नहीं होआ। गुरु जी, मैं केड़ा पाप करी आया? क्योंकि पाप कीते बगैर एकड़ी सजा नहीं मिलदी।" जिनें घरें विच पितर दोष मता होवे, उत्थे भी संतान होना बंद होई जंदी। केई बारी त्रै भ्रा होंदे, चार, त्र'ऊं भ्राएं दे संतान होंदी ते इक दे हैनी होंदी। कैली के जिंदे संतान ऐ, उंदे पुन्न ऐ ते पुत्तर होई। जिदे संतान नेईं ऐ, ओदे पुन्न नेईं, पितर दोष कन्नै ओदे पुन्न लड़ी नेईं सका दे, जेदे कन्नै ओदे घर संतान नेईं होआ। पुन्न बगैरा सुख लभदा गै नेईं। सुख दिंदे गै इंसान गी पुन्न ने। राजा दलीप आखा दे, "गुरु जी, केड़ा पाप करी ओड़े दा में, जेदे कन्नै में दुखी आं, मेरे औलाद नहीं ऐ? पाप ते पक्का कीते दा में।" तुस जानी जान ओ, त्रिकालदर्शी ओ, दिक्खो में केड़ा पाप करी आया। गुरु वशिष्ठ ने अक्खां बंद कीतियां, परमात्मा दा चिंतन कीता। थोड़ी देर बाद गुरु वशिष्ठ ने अक्खां खोलियां, उन्नै आखेआ, "राजन, पिछले जन्म विच तू गौ माता दा अपमान कीता। कामधेनु गौ दा तू अपमान कीते दा ऐ। उस कामधेनु गौ ने तुगी श्राप दित्ता।" दलीप राजा आखन लगे, "गुरु जी, मैं केह् बगाड़ेआ हा गवा दा?" हुन पिछला जन्म थोड़े बंदे गी चेता रौंह्दा। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा, सुन, तू केह् कसूर कीते दा, केह् गलती कीती। इक बारी तू स्वर्ग विच गेआ ते स्वर्ग विच सारे देवता बैठे दे हे। उस स्वर्ग विच कामधेनु गौ भी बैठी हुई थी। एह् कामधेनु स्वर्ग विच रौंह्दी, कल्प वृक्ष भी स्वर्ग विच रौंह्दा। तू स्वर्ग विच गेआ ते सारे देवता बैठे दे हे, तू सारे देवतें गी प्रणाम कीता। उत्थे बैठी दी गौ माता कामधेनु, तू उसी प्रणाम नहीं कीता। ओह् कामधेनु गौ तेरे कन्नै नाराज होई गेई। उन्नै तुगी श्राप दित्ते दा कि जिन्ने धोड़ी राजा मैं तुगी माफ नहीं करूं, इन्ने धोड़ी तेरे पुत्तर नहीं होंगे। 10 बंदे बैठे दे होन, तुस जाओ ते नमें कन्नै पैंचा मलाई ओड़ो ते इक गी छोड़ी ओड़ो, ओह्दा ढिड्ड ते दुखी होंदा ना। ओह्दे अंदरा जेह्ड़ी निकलनी ना गल्ल, ओह् तुसेंगी चंबड़ी जानी, ओह् तंग लग्गी। कामधेनु गौ दा तुगी श्राप लग्गे दा, तेरे घर इस करियै औलाद है। आखन लगा, "गुरु जी, फिर एह्दा कोई उपाय, कोई प्रायश्चित? प्रायश्चित करने कन्नै पाप खत्म होई जंदा?" गुरु वशिष्ठ ने आखेआ कि एह्दा प्रायश्चित एह् ऐ कि उस कामधेनु गौ दी बच्छी मेरे कोल ऐ, नंदनी गौ। उस कामधेनु गौ दी बच्छी मेरे कोल, नंदनी गौ। राजा, जे तू उस गवा दी बच्छी दी सेवा करेगा, जिन्ने धोड़ी गौ माता तेरे उप्पर प्रसन्न नहीं होग, इन्ने धोड़ी गौ सेवा करदा रहो, गौ सेवा करदा रहो। जिस दिन गौ माता तेरे उप्पर प्रसन्न होग, उस दिन तेरे घर संत पुत्र पैदा होग। जेह्ड़े गौ दी सेवा करदे न, उं'दे घर जां संत पैदा होंदा जां भगवान अवतार लैंदा। पक्की गल्ल, गौ सेवा करदे। बाबा नंद ने गौ सेवा कीती ते कृष्ण भगवान ओह्दे घर आया। आया। ते राजे दलीप ने गौ सेवा कीती ते रघु पुत्र पैदा होया। आह, रघुकुल रीत सदा चली आई। गुरु ने आखेआ कि एह् गौ, उस गवा दी बच्छी मेरे कोल ऐ, एह्दी सेवा करो, फिर तेरे पुत्र हो। महाराज जी, चक्रवर्ती राजा दलीप, चक्रवर्ती राजा ओह् होंदा जिसी सारे राजे टैक्स दिंदे हो। सारे राजे दा जेह्ड़ा हैड होवे, उसी चक्रवर्ती आखदे। सुनने आह्ली कथा ऐ। राजा दलीप चक्रवर्ती राजा हा, चरवाल बनी अपनी मैंह् गी मारी। आहा, मैंह् गी मारना, मैंह् गी मारने आह्ला सब कुछ प्राप्त करी लैंदा, पर मैंह् नहीं मरदी महाराज। जेह्ड़ा मैंह् मारी गेआ, ओह् रब पाई। एह् नहीं मरा दी साढ़े अंदर। इसी मारने लेई टुरे दे आं, पर मरदी ऐ। इसी अहंकार आखदे, सूक्ष्म अहंकार। दिक्खो, इंद्रियें कोलू बलवान मन, इंद्रियें कोलू बलवान मन, मन कोलू बलवान बुद्धि, बुद्धि कोलू बलवान चित्त, चित्त कोलू बलवान अहंकार। किन्ना सूक्ष्म अहंकार। इत्थे मन गै नहीं फड़ेआ जंदा ते अहंकार गी कुत्थूं फड़ना? इंद्रियें कोलू सूक्ष्म मन, मन कोलू सूक्ष्म बुद्धि, बुद्धि कोलू सूक्ष्म चित्त, चित्त कोलू सूक्ष्म अहंकार, ते अहंकार कोलू सूक्ष्म आत्मा, जिसी अस परमात्मा। इन्ने डूंगे जागे ते फिर परमात्मा कन्नै गल्ल होंदी ऐ। फिर बंदे दी परमात्मा कन्नै अंदर गल्ल होंदी, जेह्ड़ा इन्ना डूंगा जाए। ते अजे अस इंद्रियें दे गै गुलाम आं, ते मन कुत्थे, ते बुद्धि कुत्थे, ते चित्त कुत्थे, ते अहंकार कुत्थे? अजे साढ़े कोल इंद्रियां गै नहीं काबू होआ दियां। पर जे कोई गुरु अच्छा मिली जाए, संत अच्छा मिली जाए, कोई अच्छा ब्राह्मण मिली जाए, ते ओह्दा संग करने कन्नै एह् सारे दोश बंदे दे खत्म होई जंदे। संगत करनी। उस्सा समें राजे दलीप ने अयोध्या दा राज मंत्रियें गी दित्ता। अपने मंत्रियें गी आखेआ, "तुस राजपाट चलाओ ते मी गौ कोलू माफी मंगी लैनी।" राजा ते रानी चरवाल बनी। चरवाली करनी कोई सौखी गल्ल नहीं है महाराज जी। फिर राजे लेई चरवाल बनना, राजे लेई घाऽ बड्ढना, राजे लेई गोहा सुट्टना, राजे लेई गवा उप्परा मक्खियां डुआनियां, राजे लेई गौ नुहालनी, बड़ी बड्डी मैंह् मारने आह्ली गल्ल। बस इ'यै मैंह् मारो ते गल्ल बनदी। एह् नहीं मरा दी साढ़े अंदर। इसी मारने लेई अस सारे जतन करा दे आं, नहीं कम्म बना। राजा ते रानी गुरु वशिष्ठ दी गौ चारन लगी पे। गौ कि'यां चारनी, हून सुनो। राजे ने पुच्छेआ, "गुरु जी, कि'यां गौ सेवा करनी?" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "राजा सुन, जिसलै गौ खोलियै सवेरे चारन जाना ते रानी आरती सजाइयै खड़ोती दी होग, आरती सजाइयै रानी खड़ोती दी होग। पैह्ले तुसें दौनें जने गौ दी आरती करनी, गौ माता दी आरती करियै, पूजा करियै, गौ ग्रास देइयै, फिर गौ चारन जाना। तू सारा दिन गौ चारनी, जिन्ना चिर गौ चरदी रवे, इन्ना चिर तू बौह्ना नहीं, इन्ना चिर बैठना नहीं। जेल्लै गौ चारा खाइयै बेही जाए, ते तू गवा गी पक्खी झोलनी, गवा परा मच्छर डुआना। जे पुत्तर लैना ई, सुनो भाई, अमीरें दे घर पुत्तर बनने वास्ते भी पुन्न चाहिदे। जिसलै गौ घाऽ खाइयै बेही जाए ते तू मक्खियां डुआनियां, मच्छर डुआना, गवा गी पक्खी झोलनी। जिसलै गौ धूली दा टैम होवे, तरकालें दा टैम, गौ धूली दा होंदा, दिन घरोने आह्ला, उसलै गौ माता गी लेइयै तू वापस औना। तेरी घर आह्ली बूहे दे विच आरती लेइयै खड़ोती दी होनी। जिसलै गौ माता चरियै आवे ते तेरी घर आह्ली आरती करे। महाराज जी, 12 साल राजे दलीप ने गुरु वशिष्ठ दी गौ चारी। 12 साल। दाढ़ी चढ़ी गेई, बाल खिल्लरी गे, कपड़े फटी गे, गोहे दी मुश्क आवा दी। चक्रवर्ती राजा, राजमंत्री करा दे, गौ माता, गौ माता, गौ माता दा सिमरन होई गेआ। आखदे 12 साल होई गेआ हा गौ सेवा करदे, गौ चारदे। इक दिन गौ माता ने राजे दी परीक्षा लेई। गौ माता चरदी चरदी इक जंगल च गई। गौ माता ने अपने विचों गै इक शेर पैदा किया। गौ माता ने शेर पैदा कर लिया। शेरा ने गौ ढाई लेई। गौ डंका दी, "राजा बचा, राजा बचा।" राजा दौड़दा गया पिच्छे धनस बाण लेई। दिक्खेआ ते शेर बड़ा बड्डा, जिन्न गौ गी नप्पे दा। ओह् माया दा शेर। राजे ने जिसलै दिक्खेआ कि गुरु दी गौ, ते जे शेरा ने मारी ओड़ी ते गुरु गी मूंह केह् दस्सना? पुत्तर लैंदे लैंदे उल्टा गुरु कुतै सराप निं देई ओड़े। राजा उस शेरा गी आखा दा, "शेरा, तू मिगी खाई लै, पर मेरी गौ निं खाएं। एह् मेरे गुरु दी गौ ऐ। में गुरु गी केह् मूंह दस्सङ, तू मिगी खाई लै ते गौ छोड़ी ओड़।" शेर आखा दा, "राजा, तू पागल ते निं ऐ? तू कैह्ली बदोबदी संकट च फसा दा? मी भुक्खे दा आं, गौ मी खानी ऐ, मेरा कम्म ऐ मास खाना। तू अपनी जान खतरे च की पा दा?" राजा आखा दा, "एह् मेरे गुरु दी गौ ऐ, मैं अपने प्राण देई सकना, पर गुरु दी गौ अपने जींदे तुगी खान नहीं देनी।" राजे ने तलवार कड्ढी लेई। जियां तलवार कड्ढी ना, शेरा गी आखा दा, "पैह्ले मिगी खा ते फिर तू गौ खाई सकना, मेरे जींदे तू गौ नहीं खाई सकना।" राजा दलीप गौ दी खातर अपने प्राण देने गी त्यार होया। जिन्न गौ लेई कुर्बानी दित्ती दी होवे, साधु ब्राह्मण लेई कुर्बानी दित्ती दी होवे, अपने धर्म लेई कुर्बानी दित्ती दी होवे, ओह् कदें नरका ही नहीं जंदा, ओह् भगवान दे घर जंदा, जेह्ड़ा गवें लेई मरे दा होवे। एह् साढ़े शास्त्र, स्कंद पुराण। गौ दी खातर तुस मरी जागे ओ ते नरका गी नहीं जागे ओ, मुक्ति पाई लैगे। आखदे उस्सा समें जिसलै राजा आपूं मरने गी त्यार होई गेआ, गौ दी रक्षा करदे करदे उस शेरा बिचों भगवान प्रकट होई गे। उस शेर बिचों भगवान प्रकट होई गे। बोलो भगवान की जय। ना उत्थे शेर, गौ माता भी खुश होई गेई ते भगवान भी खुश होई गे। 12 साल गौ चारी। गौ माता आखा दी, "राजा, हून मैं तेरे उप्पर खुश होई। ओह् जेह्ड़ा तुगी पाप लग्गे दा हा, ओह् तेरा धुची गेआ, गौ सेवा करी। हून मंगी लै जो कुछ मंगना।" राजा आखा दा, "हे गौ माता, तू जानी जान।" आखन लगी, "तू भुक्खे दा, दुद्ध पी लै मेरा, सारी दिना दा तू भुक्खे दा।" राजा दलीप आखा दे, "गुरु दी गौ, गुरु गी पुच्छे बगैर भी तेरा दुद्ध नहीं पी सकदा, क्योंकि गुरु दी गौ, गुरु आज्ञा करग ते फेर भी दुद्ध पी सकना।" गौ माता आखा दी, "इत्थे केह्ड़ा गुरु दिक्खा दा? गुरु ते घर ऐ, तू चोरी चोरी पी लै।" आखन लगा, "नहीं, धर्म जेह्ड़ा ना, हर समें बंदे गी दिक्खा दा होंदा। धर्म गै बंदे दे कन्नै जंदा, शरीर बंदे दे कन्नै नहीं जंदा। मी गुरु दी आज्ञा दे बगैर तेरा दुद्ध नहीं पी सकदा। भुक्खा मरी सकना, लेकिन पाप नहीं करी सकदा।" किन्ना ईमानदार राजा दलीप, किन्ना सेवादार राजा दलीप। ईमानदारी जेह्ड़ी ना, एह् महाराज जी बंदे गी चमकाई ओड़दी। गौ माता खुश होई गेई, "राजा, तू इन्ना ईमानदार आ, गुरु गी अंग संग दिक्खना होन्ना।" उस्सा समें सामी मौके जिसलै राजा गौ माता गी लेइयै आया, गौ माता ने आशीर्वाद देई ओड़े दा हा कि जा, तेरे पुत्र होग, जेह्ड़ा इन्ना शूरवीर होग कि पिछले राजे लोग भुल्ली जाङन सूरजवंशी, ते उस राजे कोलू अग्गू नां चलना शुरू होई जाग। आखदे उस्सा समें जिसलै राजा सामी गौ लेइयै घर आया ते अग्गें रानी ने आरती फड़ी दी। जिसलै गौ दी आरती कीती ते राजा प्रसन्न नजर आवा। गौ डेरे पजाइयै ते जिसलै गुरु गी मत्था टेकन गे राजा ते रानी, राजे दा चेहरा दिक्खियै गुरु पढ़ी गेआ। गुरु वशिष्ठ आखदा, "राजा, सेही हुंदा कि अज्ज तेरी मनोकामना पूरी होई।" आखदा, "गुरु जी, एह् तुसें रस्ता दस्सेआ, थुआड़ी कृपा कन्नै।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "जा हून तू घर वापस, तेरे घर पुत्र होग, ऐसा पुत्र होग, ऐसा पुत्र होग, जब तक सूरज चंद धरती रौह्ग, उस पुत्रा दा नांऽ नहीं मिटग।" उस राजा दलीप घर आया, रानी गर्भवती होई। साला बाद पुत्र होया, जिदा नां रघु होया। रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन चले। उस दलीप दा पुत्र राजा रघु, एह् सूरजवंशी राजे। राजा रघु इन्ना प्रतापी राजा, पिता कोलू भी चार नंबर उप्पर चली गए। आखदे राजा रघु इन्ना दानी राजा हा, इन्ना दानी राजा। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। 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 रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। रामेश्वराय, सोमेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो। शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ताड़ी मारिए। शिवाय, ओम नमः शिवाय। नमः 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 शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। रामेश्वराय, त्र्यंबकेश्वराय। नमः शिवाय, नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। रामेश्वराय, नागेश्वराय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, नमः शिवाय। बोलो। शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। नमः शिवाय, ओम शिवाय। नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बोलो शंकर भगवान। साढ़े सनातन धर्म दे विच चार धाम न ते सत्त कुटियां। चार धाम, सत्त कुटियां। सतयुग दा धाम बद्रीनाथ। सतयुग दा धाम केह्ड़ा ऐ? बद्रीनाथ। त्रेता युग दा धाम रामेश्वरम, तमिलनाडु, रामनाथ। द्वापर युग दा धाम द्वारका। बोलो द्वारकाधीश भगवान। कलयुग दा धाम जगन्नाथपुरी। बोलो जगन्नाथ भगवान। एह् साढ़ा सनातन धर्म। चार धाम। बद्रीनाथ भगवान ने तपस्या की सतयुग दे विच। रामे फिर कौन आई गेआ? मिगी ते खतरा होई गेआ, कथा भुल्ली गेई। में आखेआ, दिनें दपैह्‌री कोई कौन आई गेआ मेरे कोल? माया इक चीज गै ऐ, एह् शक दी चीज ऐ माया। माया शक दी चीज। पैसें आह्‌ली त्रांबड़ी कोल कुसै गी बठाओ, ते उत्थै बी शक पैदा होई जा। माया ते ऐ, माया शक दी चीज। भगवान उप्पर कोई शक नहीं। पैसा, लक्ष्मी भी माया ते स्त्री भी माया, ये दो ही चीजां छत्त दियां। पैसे आह्ली त्रांबड़ी कोल कुसै गी बठाओ ते ओह्दे उप्पर भी दुनिया शक करे, ते कुतै नोट खसकाई नहीं लै, जां गलत गल्ल। पर धन्न ऐ पंजाब सिंह, ठाकर पंजाब सिंह त्रेवे दा। मूले चक सप्ताह होआ दा, साढ़े जरनैल सिंह होरें सतवाह् बाह्लेआ, कोई 10, 12, 13 साल पैह्ले दी गल्ल। ते पंजाब सिंहा गी साढ़े जरनैल सिंह होरें आखेआ भी तूं त्रांबड़ी कोल बौह्। उल्लै दुनिया बड़ी होंदी ते धूप धाप कन्नै बाली ओड़ना ते कन्नै पैसे सिद्धे करदे रौह्ना, भई कोई उड्डी निं जान। एह् मूले चक्का दी गल्ल सना दा। पंजाब सिंह गी बाह्लेआ त्रांबड़ी कोल, त्रेवे आह्ले गी जरनैल सिंह होरें, ते तूं धूप बत्ती करना ते कन्नै नोट दबांदे रौह्ना, ते त्रांबड़ी दे बाह्र निं जाना। पंजाब सिंह उ'ऐ नेहा मलंग बंदा, त्रांबड़ी कोल बैठे दे कथा सुनदे सुनदे लग्गी गेई समाधि। बिच एह् बला दा धूफ, नोटें गी लग्गी अग्ग ते त्रांबड़ी सड़ी। ओह् पिच्छू दा लोक आए, "पापा, पापा, त्रांबड़ी सड़ी गेई।" जरनैल सिंह होर आए, "त्रांबड़ी सड़ी गेई, त्रांबड़ी सड़ी गेई।" ठाकरा गी पता इ'यै नेहा बंदा बी त्रांबड़ी कोल निं बाह्लना कि त्रांबड़ी सड़ी जाए ते पता गै निं लग्गे। में हून सतवाह् त्रेवे कीता ते पंजाब सिंह गी बी गल्ल चेता आई गेई, बड़ी परानी गल्ल ही। महां, "पंजाब सिंह, इक बारी तूं मूले चक त्रांबड़ी कोल बैठा ते मी उप्परा दिक्खा दा, मेरी ते नजर कोल, ते महां, तूं नोट फूकी ओड़े हे सारे।" आखा, "मिगी पता गै नेईं, मिगी पता गै नेईं कि त्रांबड़ी सड़ा दी ऐ।" पिच्छू लोक अग्ग बुझान आई गे, पर पंजाब सिंह गी नेईं। माया, लक्ष्मी ते स्त्री, एह् दोए शक दी चीजां न, क्योंकि दोए माया न। पैसे आह्ली त्रांबड़ी कोल बंदा बाह्लगे, ओह्दे उप्पर बी दुनिया शक करदी रौंह्दी, कोई कुतै नोट ते निं खसका, जां गलत आखा। ते कुसै कल्ली जनानी कोल बंदा बौह्ग ते ओह् बी शक्का दा शकार बनी जा, क्योंकि दोए चीजां शक दियां, क्योंकि माया ते है। बस इंदे कोलों जेह्ड़ा बची गेआ, ओह् रब पाई। पर इंदे कोलों बचना बड़ा मुश्किल है महाराज, बहुत मुश्किल। कोई बड़ी ज्यादा शिव कृपा हो फिर है। नेईं ते त्रांबड़ी नोटें दी होवे ते बंदा कल्ला कोल बैठे दा होवे, बदो बदी मन करी पौंदा दो चार नोट बोझे च पाई लै। बदो बदी। जिन्ना मर्जी त्यागी होग, ओह्दा मन भी ललचाई जंदा महाराज। नोट चीज गै ऐसी। मी कथा करा दा हा ते बिजा नोट सिद्धे करन आया, भी मी डरी। मी आखेआ, कोई दिनें दपैह्री लुट्टन आई गेआ लभदा। ते जे नोट गला च नेईं होंदे ते मिगी केह् फिकर? फिकर ते नोटें पाए दा मिगी। चिंता ते नोटें पाई ओड़ी मिगी। मैं सना दा हा, बद्रीनाथ भगवान ने तप कीता। ओह् सतयुग दा धाम बनी। असेंगी सनातनियें गी पता होना चाहिदा कि चार धाम केह्ड़े न और बने कि'यां। पता होना चाहिदा सानूं सारें। अपने धर्म दे बारे च ते जानकारी होनी चाहिदी। बद्रीनाथ प्रभु ने तप कीता, ओह् सतयुग दा धाम बनी गेआ। उत्थै सतयुग च प्रभु ने तप कीता। त्रेता युग विच भगवान ने रामेश्वरम विश्राम कीता। ओह् त्रेता युग दा धाम बनी गेआ। ते द्वारका दे विच भगवान ने संहार कीता हा, ओह् द्वापर युग दा तां बने। द्वारका दा संहार मशहूर, बद्रीनाथ दी तपस्या मशहूर। तप करना होवे ते बद्रीनाथ। रामेश्वर दा विश्राम मशहूर। रामेश्वर जाना ते इक रात उत्थे जरूर कट्टनी, उत्थों नट्ठना नहीं। इक राता दा भी बड़ा महत्व। विश्राम करना, उत्थे भगवान ने विश्राम कीता। द्वारका दे विच भगवान ने संहार कीता हा और कलयुग दा धाम है जगन्नाथ, उत्थे भगवान ने बेहियै रुट्टी खाधी, उत्थे रुट्टी दा महात्मा महाराज। जगन्नाथ प्रसाद दा महात्मा। लक्ख बंदा भी जाग, जेड़ा भगवान गी भोग लगना है, ओह् प्रसाद लक्ख बंदे गी पूरा होई जाग। 2 लक्ख भी बंदा जाग, जेड़ा भगवान गी भोग लगना, 2 लक्ख गी भी पूरा होई जाना है। ते 30,000 बंदा जाग, जेड़ा भगवान गी भोग लगना, 30,000 गी भी पूरा होई जाना। थुड़ी नहीं सकदा, नहीं ते जाइयै चैक कर लै, अक्खी जाइयै दिक्खी सकदे हो। 5 लक्ख बंदा भी रोज चली जाग, लेकिन जेड़ा भगवान गी भोग लगना, ओह् रुट्टी थुड़ी नहीं सकदी। सारी दुनिया ने ओह् प्रसाद खाना है जगन्नाथ। उत्थे भगवान ने रुट्टी खाधी। महाराज, पाप नहीं अंदर रहन देना। मैं कथा सना दा हा, फिर सतपुरियां आई, मायापुरी, हरिद्वार। हरिद्वार स्नान करने कन्नै बंदा विष्णु रूप होई जंदा, चतुर्भुज रूप होई जंदा बंदा हरिद्वार स्नान करने कन्नै। हरिद्वार न्हौने कन्नै बंदे दा रंग इ'यां होई जंदा जि'यां विष्णु भगवान दा रंग। मायापुरी, माया, मथुरा, दूसरी पुरी आई मथुरा, जिसी मधुपुरी आखदे, जित्थे कृष्ण ने लिया अवतार। अज मथुरा दे विच अवतार हो गया सांवलिया जी। माया, मथुरा, अयोध्या, ये तीसरी पुरी जित्थे राम ने अवतार लिया। माया, मथुरा, अयोध्या, काशी, कांची, जगन्नाथ, अवंतिका, उज्जैन, ये पुरियां ने। इक पुरी साउथ विच, जिसी अस कांचीपुरम आखने, साउथ विच, शिव कांची, विष्णु कांची, बड़ी सुंदर पुरी है, सुंदर। एह् ते असें दर्शन करने गै चाहिदे। चार धाम ते सत्त पुरियां दर्शन करने चाहिदे। आखदे उस समें राजे दलीप दे घर पुत्तर रघु होए। दिक्खो रघु कैसा राजा। राजे दलीप, जिसलै राजा रघु जुआन होया ते राजे दलीप ने पुत्तरा गी अयोध्या दा राज दित्ता। आपूं माला फड़ी ते राजा ते रानी तपस्या करन चले गे। जिसलै पुत्तर ब्होई आए, नूंह घर आई आए, फिर घरा कन्नै ममता घटाई ओड़नी, भगवान कन्नै प्रेम पाना। नूंह घर आई गेई ते घरा दी चाबी नूंहा गी देनी। मोए दे भी उसी गै देनी, मोए दे उसी देनी, मोए दे भी उसी देनी ते जींदे दे ही। नूंहा गी चाबी फड़ाई ओड़नी, एह् लै घरा दी चाबी। सांभो घर थुआड़ा, मोए दे भी तुसें सांभना ही, जींदे सांभी लैओ। ते सानू हून वृंदावन दा इक तुलसी दी माला लेआनी ऐ। वृंदावन जाना ते राधा कुंड दा इक माला लेई आनी तुलसी। बस राम राम जपदे रहो। पर एह् बुड्ढियां चाबी दे आई ऐ, हे परमात्मा, एह् चाबी दे, इ'नें चाबी राती मौके गुत्ता कन्नै बन्नी दी होंदी। मरे दे कोई खोही लेई जाग चाबी, जींदे निं देनी। जींदे कोई लेई निं सकदा, गुत्ता कन्नै कु'न ले? आखदे जेह्ड़ा बंदा 60 साल दे बाद घर गृहस्थी कन्नै मती ममता पांदा ऐ, ओह् नरक दी त्यारी करा दा, ओह् नरक जाने दी त्यारी करा दा। जे 60 साल दौड़ियै कक्ख निं बनेआ, 60 साल दौड़ियै कक्ख निं बनेआ, ते 2-3 साल रेही गेदे न, हून केह् करी लैगा, केह्ड़ा फट्ट बाही लैगा? 60 साल तू टब्बरा लेई दौड़ेआ, फिर बी तेरा कक्ख निं बनेआ। 2-3 साल बचे न, कुछ अपने लेई दौड़ी लै बंदा। अपने लेई कुछ करी लै, अपने लेई तू कक्ख निं करा। तेरे कन्नै तेरा शरीर बी निं जाना, तेरे कमाए दे पैसे तेरे कन्नै गेटा सिद्धा निं जाने। एह् तू मी आखी, गेटा सिद्धा बी चली पौंदे कन्नै ते फिर बी ऐ। तेरे कमाए दे पैसे गेटा सिद्धा निं जाने, पर तेरा कमाए दा पुन्न तेरी झाली च बी निं सड़ना, तेरे कन्नै चली जाना। झाली च बी निं सड़ना पुन्न। पुन्न निं सड़दा महाराज, शरीर सड़ी जंदा, पुन्न निं सड़दा। समझदार लोक पुन्न कट्ठे करदे, पुन्न कट्ठे करदे। धन कट्ठा करो, ओह्दे कन्नै पुन्न कट्ठे करो। नेईं ते दिक्खी लैओ, तुस दिक्खा दे ओ, पैसे गेटा सिद्धा निं जंदे ते टब्बर रिश्तेदार शमशान घाट छोड़ियै बंदे गी आई जंदे। अग्गे बंदे दा धर्म कन्नै जंदा, कर्म बंदे दा कन्नै जंदा। ते अस कर्म गै सोह्ना बनाई लैचै, कर्म शैल बनाई लैचै, जेह्ड़ा साढ़ा साथी ऐ। स्हेई कुसा ने गाए दा, जिना लेई तू पाप कमाउना, ते कित्थे गे न तेरे घर दे। पैर पसार के पिया बिच बेड़े। जिसलै मरी जंदा ते होंदा नी बेड़े पैर पसारियै बेदा, पैह्ले अंदर नुहालदे ते फिर बेड़े कढदे उसी। ते इ'यां लत्तां सिद्धियां बसाई दियां होंदियां, सुत्ते दा होंदा। आखा दा, पैर पसार के पिया बिच बेड़े। ते मेरे जे केह् आखा दे होंदे, "कड्ढो, कड्ढो, कड्ढो, टैम होआ, ञ्याणे भुक्खे न सवेरे दे, कड्ढो।" पैर पसार के पिया बिच बेड़े, ते कड्ढो कड्ढी नै करदे। कड्ढो इसी, ञ्याणे भुक्खे नी। एह् तेरी इज्जत ही महाराज। जिस तूंबे दे नल देवें गुड़की, ते उसा दे नल पानी। जेह्ड़े उंगलियें कन्नै सारे मारी मारी, अज्ज कुत्थै गे सारे? जेह्ड़े आए न बंदेआ मेल तेरे, ओह आए न जेह्ड़े तेरे बराती गे हे, अज्ज मरने दे टैम बी उ'ऐ आए न। जेह्ड़े तेरे बराती त्यार होए दे हे पग्गां बन्नियै, अज्ज उ'ऐ मरने दे समें आई गे। जेह्ड़े आए न मेल ओह् बंदेआ, ते ओह आए न मकानी। ओह् ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ओ ओ ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। ताड़ी मारी। हरि बोल। जय हो। जय हो। तूं मूंह च रब रब करना, कद खुर अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर। तूं मूंह च रब रब करना, कद दिल अंदरों भी करेआ कर, कद दिल अंदरों भी करेआ कर। जो बाणी दे विच लिखिया, तूं अमल ओहदे ते करेआ कर, तूं अमल ओहदे ते करेआ कर। तूं अमल ओहदे ते करेआ कर। उडीकदियां कबरां बंदेआ, तैनूं उडीकदियां कबरां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। ताड़ी मारी। श्री राधे। जेह्ड़े फुल्ल सवेरे खिड़दे न, ओह् शामां नूं मुरझा जांदे। ओह् शामां नूं मुरझा जांदे। ओह् शामां नूं मुरझा जांदे। तेरे झूठे वादे कैह्दे न, ओह् पल विच मार मुका जाने। ओह् पल विच होश मुका जांदे। कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ, कुल तिन हत्थ तेरी थां बंदेआ। हर शै ने आखर मिट जाना, हर शै ने आखर मिट जाना, इत्थै रैह्ना रब दा नां बंदेआ। ना धुप्प रैह्नी ना छां बंदेआ, ना प्यो रैह्ना ना मां बंदेआ। बोलो शंकर भगवान की जय। आखदे राजा रघु इन्ना दानी राजा, इन्ना दानी चक्रवर्ती राजा। इक बारी राजे रघु ने सारे राजे जित्ती ले, उंदे कोल टैक्स लेआ, कर लेआ, ते सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ। इत्थूं सिद्धा कि रसोई दे भांडे बी दान करी ओड़े। दिक्खो राजा रघु महाराज जी, गौ सेवा कन्नै पुत्तर मिले दा हा ना। राजा होंदे होई रसोई दे भांडे बी दान करी ओड़े, सब कुछ दान करी ओड़े, कुछ नहीं पल्ले रखे। मिट्टी दे ठीकरे विच राजा रुट्टी खंदा। जेह्ड़ा ठीकरा होंदा ना घड़े दा, ठीकरे दे विच राजा रुट्टी खंदा हा। ते राजा हा चक्रवर्ती। दानियें दी महाराज जी, दानी दानी होंदे। आखदे रुट्टी दे ठीकरे च राजा रुट्टी खंदा हा, चक्रवर्ती राजा हा, सब कुछ ब्राह्मणें गी दान करी। कथां कुंदियां चलदियां, नां कुंदे चलदे, जेह्ड़े दानी, भगत, पतिव्रता और शूरवीर। एह् चार जिसले धरती पर जंदे ते भगवान रोंदा महाराज, धरती भी रोंदी। जिस दिन पतिव्रता स्त्री मरदी है ते धरती रोंदी। पतिव्रता स्त्री इस धरती दी शान होंदी, जेह्ड़ी अपने खानदान कुल गी दिक्खियै चलने आह्ली ऐ कि मेरी वजह कन्नै मेरे कुल गी, मेरे खानदान गी कोई कलंक नहीं लग्गे। जेह्ड़ी ऐसी स्त्री होवे, ओह् पतिव्रता होवे। मेरी वजह कन्नै मेरे कुल गी, मेरे खानदान गी कोई कलंक नहीं लग्गे। ऐसी निशान होंदी। इक माता पिता दा कुल ते इक सस्स सौह्रे दा कुल। जिस दिन नूंह् ब्होइयै घर औंदी ऐ ना, उस दिन पितर नचदे ते खुशी मनांदे। पितर नचदे, खुशी मनांदे कि नूंह् आई ऐ, जरूर साढ़े नां दा हून एह् सराध करा कर। घरा विच अच्छे कर्म कर। दो टैम पितर नचदे न। इक दिन जिसले पुत्तर जन्म लैंदा, उस दिन भी पितर खुशियां मनांदे। ते इक दिन जिस दिन नूंह् ब्होइयै घर औंदी ते पितर उस दिन भी खुशियां मनांदे। मनांदे इस करियै कि नूंह् चुल्ल बाला करग, चुल्ल बालग, गवा दा ग्रास कड्ढग, साधु ब्राह्मण गी भोजन कराग, साढ़े श्राद्ध करग, यज्ञ करग, तां करियै खुशियां मनांदे। इस करियै खुशियां नहीं मनांदे पितर कि ओह् परस पाइयै ते सवेरे जाग ते तरकालें घर औग। ते चुल्ल बलग साढ़ी। चुल्ल कुत्थूं बलनी महाराज? अजकल इन्ने आलसी लोक होई गेदे, कन्नै रुट्टी खाई जंदे सदवाज ते कन्नै उ'नें पैह्लें गै लफाफा डुंगे दा होंदा इत्थै। ते कु'न घर बनाए? में दिखदा रौंह्दा उप्परा महाराज। ते घर कु'न स्यापा करै? भंडारे च गै पैह्लें लेई जानी घर। उ'ऐ कमाई आह्ला स्हाब, इत्थै सत्त पूड़ियां डुंगी दियां कस्सा घर। हून सत्तो आह्ली जिस दिन कादसी ही ना, ते पूड़ियां ते आलू। ते खाई बी बैठी ते अट्ठ पूड़ियां इत्थै डुंगी दी। भई अट्ठ पूड़ियां त्र'ऊं बंदे खानियां, तूं इत्थै कस्सा खल पसीने कन्नै मुश्क मारा दियां ने। ते मी दिक्खा दा हा, डुंगा दी ऐ कस्सा खल। में आखेआ, "एह् केह् डुंगे दा कस्सा खल?" आखा दी, "ओह्दे वास्ते जेह्ड़ा पुट्ठा पेई रौंह्दा अंदर।" में आखेआ, "कु'न पुट्ठा पेई रौंह्दा अंदर?" "उ'ऐ जेह्दा नांऽ निं लैना।" में आखेआ, "वाकया भाई, पतिव्रता कोई नांऽ कोह्दा निं लैना?" "उ'ऐ जेह्दा नांऽ निं लैना, ते घरा आह्ले दा नांऽ थोड़ी लैना हून।" आखदे, जिन्ने बारी जनानी अपने बंदे दा नांऽ लै, इन्ने ही उम्र कटदी, इन्ने दिन ओह्दी उम्र कटदी घरै आह्ले दी। जिन्ने दिन, जिन्ने बारी जनानी अपने बंदे दा नांऽ लैंदी ऐ, इन्ने दिन ओह्दी उम्र घट्ट होंदी जंदी ऐ। जे दिना च 100 बारी लैंदी ऐ ते 100 दिन खसमा दी उम्र घटी। ते इत्थै केह्ड़ी जरूरत ऐ कोई बद्ध होने दी? मैं सना दा महाराज जी, तां करियै वाक्या पूड़ियां बेशक ओह्दे लेई डुंगी दियां न, पर ओह्दा नांऽ निं लै। आखा दी उ'ऐ जेह्ड़ा घर पुट्ठा पेई रौंह्दा। मी किन्ने बारी आखेआ, "चल, कथा होआ दी, कथा होआ दी," नेईं औंदा, पुट्ठा पेई रौंह्दा। ते महां, "कौन?" "उ'ऐ जेह्दा नांऽ निं लैना।" मैं आखेआ, "वाक्या पतिव्रता महाराज, नांऽ निं लै दी।" दिक्खो, ते मुश्क मारी गेदी। महां, "एह् मुश्क आह्लियां पूड़ियां तूं खसमा गी खलागी ते ओह्दी बुद्धि होर सौने आह्ली होई जाग।" तो मी सना दा हा, पितर तां खुश होंदे जिस दिन नूंह् ब्होइयै औंदी कि चुल्ल बालग। जिनें घरें चुल्ल बलग, उनें घरें गऊ ग्रास बी निकलग, साधु ब्राह्मण दा भोजन बी होग, कादसी दुआदसी कुसै ब्राह्मण गी रुट्टी बी खलाई जाग। तां करियै पितर खुशियां मनांदे। तो मैं सना दा हा, उस्सा समें राजा रघु ने सब कुछ दान करी ओड़ेआ। केह् कीता महाराज जी? पिछले राजे भुल्ली गे सारे, ते रघु दा नां चलन लगी पेआ। रघु कोलू पैह्ले इक्खेवांकु दा नां चलदा हा। जिसलै अग्गें कोई शैल कर्म करने आह्ला होऐ ते पिछले कटोई गे। ठीकरे च, बीबरे च रुट्टी खंदा हा राजा, चक्रवर्ती राजा ठीकरे च रुट्टी खा दा। रसोई दे भांडे ब्राह्मणें गी दान करी। सुनेओ कथा धरोइयै, राजा रघु केह् चीज, जेह्दे वंश च राम आया। तां करियै लक्ष्मण ने उसलै राजे जनक गी आखेआ हा, जिसलै जनक ने आखेआ ना कि मिगी पता होंदा कि शूरवीरें कोलू धरती खाली होई गेदी ऐ, ते मी प्रतिज्ञा नहीं करदा कि ओह्दे कन्नै कुड़ी ब्याहंग जेह्ड़ा धनस तोड़ग। पर मिगी नहीं पता कि धरती पर शूरवीर हैनी रेह् दे। लक्ष्मण गी जोश आई गेआ, उन्नै आखेआ, "ओ राजा, सुन, रघुवंश दे होंदे तू एह् गल्ल आखी कि'यां गेआ? इक धनस जे आखे ते मैं धरती पलटियै सुट्टी ओड़ां। जित्थे रघुवंश दा कोई राजा होए, उत्थे राजा इ'यै लेई गल्ल नहीं आखनी।" महाराज जी, रघुवंश, किन्नी पवित्र कथा सुनेओ। जिसलै राजा ठीकरे दे भांडे च रुट्टी खंदा हा रघु, सब कुछ ब्राह्मणें गी दान करी ओड़ेआ, सब कुछ दान करी ओड़ेआ। भांडा भी घर नहीं रखेआ। कलेजा बड़ा बड्डा होंदा, दानी बंदे दा कलेजा रब ने बनाए दा। सारे दानी नहीं होंदे ऐ महाराज जी। अज्ज भी जेह्ड़ा दान करने आह्ला बंदा, उसी प्रणाम करनी चाहिदी, कैली कि ओह्दा कलेजा रब ने बक्खरा बनाए दा, नहीं ते दान नहीं होंदा। नेईं ते अस जे कुछ दान करन लगचै ते फट धियां पुत्तर लब्भन लगी पौंदे, पोतरे लब्भन लगी पौंदे। बंदे ने जे 5 रपेऽ चाढ़ने ते ओह् बी निं चाढ़दे। इ'यै 5 रपेऽ दी पोतरी लेई कुल्फी लेई आ जां नेईं, मोह जागी। लिखे दा ना कि कलयुग च इन्नी दुनिया मोही होई जानी, इन्नी मोही होई जानी कि लोकें मोह दी खातर दान करना बंद करी ओड़ना। जिसलै दान नहीं करन ते लोक गरीब होई जान, कंगाल होई जान। अज्ज भी जेह्ड़ा दानी ऐ, उसी प्रणाम करना। जियां साढ़े सरजीत सिंह होर, जित्थे भी सतवाह, कथा, सत्संग, जग होआ दे होन, उत्थे महाराज जी लदोइयै औंदे न, लदोइयै आए होंदे। इ'यै लेहा कलेजा कोई रब दिंदा बंदे गी। खानदानी होंदे। मैं सना दा हा, कि इक ब्राह्मण हा, उन्न अपने गुरु कोलू 14 विद्या पढ़ी। 14 विद्या। जिसलै 14 विद्या पढ़ी लेइयां ते ओह् ब्राह्मण अपने गुरु गी आखा दा, "गुरुदेव, मी थुआड़ी गुरु दक्षिणा केह् देआं? थुआड़े कोल 14 विद्या पढ़ियां।" गुरु महाराज ने आखेआ, "बेटा, ब्राह्मण दा कर्म ऐ विद्या पढ़ाना ते विद्या पढ़ना। मी बच्चू इस लेई नहीं तुगी पढ़ाया कि दक्षिणा लेई, क्योंकि ब्राह्मण दा कर्म ऐ जग करना, जग कराना, विद्या पढ़ना, विद्या पढ़ाना, दान लैना, दान देना, छड़ा कट्ठा नहीं करना। लोकें दे गै ग्यासन नहीं खाने, घरा बी कुसै गी खलाना। इस लेई बच्चू, मैं तुगी विद्या नहीं पढ़ाई कि भी दक्षिणा लेई।" उन्नै आखेआ, "गुरु जी, ओह् ते थुआड़ा धर्म ऐ, पर चेले दा भी धर्म होंदा कुछ, शिष्य दा भी धर्म ऐ। गुरु जी, जे मैं तुसेंगी दक्षिणा नहीं दिन्ना, ते मेरी पढ़ी दी विद्या निष्फल होई जंदी ऐ। इस करियै गुरु जी, मी दस्सो तुसेंगी केह् दक्षिणा देआं?" शिव जी महाराज ने भी जिसलै राम कथा सुनी ही अगस्त मुनि कोलू, ते शिव जी ने भी आखेआ हा, "पंडित जी बोलो, मी तुसेंगी केह् दक्षिणा देआं?" कृष्ण भगवान ने भी जिसलै संदीपनी ऋषि कोलू विद्या पढ़ी उज्जैन च, भगवान ने भी आखेआ, "गुरु जी, तुसें मी केह् दक्षिणा देना?" क्योंकि दक्षिणा बगैरा जजमान कोल फल नहीं जंदी। दक्षिणा देगे ते फल साढ़े हत्था च औग। इ'यां ब्राह्मण कोल गै रौंह्दा। इस कथा दा फल इन्ना चिर मेरे कोल रौह्ना, जिन्ना चिर जजमान मेरी तली पर दक्षिणा नहीं धरदा। इस करी ओह् आखा दा, "गुरु जी बोलो कि मी दक्षिणा देनी देनी ऐ।" ते फिर जे गुरु ने आखेआ, "पुत्तर, जे तू जरूरी दक्षिणा देनी ऐ ते मिगी केह् दक्षिणा दे?" "पुत्तर, 14 विद्या मी तुगी पढ़ाई दियां न, इक विद्या दी 1 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी। इक विद्या दी 1 करोड़ सुन्ने दी मोहर, मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर दक्षिणा लेआई दे, जित्थूं मर्जी लेआ, 14 करोड़ सुन्ने दी मोहर।" ओह् ब्राह्मण सोचन लगा, "गुरु दक्षिणा मकानी ऐ, हुन कुत्थै जां?" पता लगा राजा रघु दानी। इस मौके धरती पर राजा रघु दानी ऐ। ते राजे रघु ने उस मौके रसोई दे भांडे भी दान करी ओड़े दे। कक्ख नहीं, ठीकरे च रुट्टी खंदा। सुनेओ कथा गी थोड़ी। राम कि'यां औंदे न पुत्तर बनियै? राम इ'यां थोड़े आई जंदे। राम उ'नें लोकें दे घर गै पुत्तर बनियै औंदे जित्थै इ'यै ले दानी होन। उस्सा समें महाराज जी राजा रघु दे घर ओह् ब्राह्मण आई गे गुरु दी दक्षिणा मंगाने वास्ते। ओह् विद्यार्थी आई गेआ, ब्राह्मण हा। अग्गे राजा ठीकरे विच रुट्टी खा दा, राजा ते रानी बीबरे च रुट्टी खा दा। जिसलै उस ब्राह्मण ने दिक्खेआ कि दुनिया राजे रघु दी प्रशंसा करदी, "बड़ा दानी, बड़ा दानी, एह्दे कोल ते बेचारे कोल कोठा बी है नहीं, कक्खें दी कुल्ली ऐ और ठीकरे च रुट्टी खा दा ऐ, एह् मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर कुत्थूं देग?" ओह् ब्राह्मण राजे गी दिक्खियै ते वापस होई। जिसलै वापस होई गेआ, राजे रघु गी पता लग्गा, सेवादारें सनाया, "महाराज, कोई ब्राह्मण बूहे चू वापस चली गेआ।" इ'यां सेही होंदा जि'यां कुछ मंगन आए दा हा। राजा रघु पिच्छे दौड़ेआ उस ब्राह्मण दे। जिस घरा साधु ब्राह्मण भुक्खा उठी आए, उस परिवार दे पुन्न खत्म होई जंदे महाराज, उस टब्बरा दे पुन्न खत्म होई जंदे। ते एह् बी निं ऐ कि ब्राह्मण रज्ज लाई आए ते तुस बदो बदी ओह्दे मुंहा च तुन्नो, एह् बी धर्म निं ऐ। पैह्ले पुच्छी लैना, "हे ब्राह्मण देवता, केह् इच्छा ऐ थुआढ़ी? चाह् दी इच्छा ऐ, काफी दी इच्छा ऐ, रुट्टी दी इच्छा ऐ, फल फ्रूट दी इच्छा ऐ?" पुच्छियै ते फिर चीज दे। एह् निं ओह् अग्गें गै नक्क नक्क रज्जे दा होवे ते तुस होर रज्ज उसी लुआओ ते ब्राह्मण मारी ओड़ो। मारी ओड़ेआ हा महाराज ब्यासपुरा दे घमैरे। ब्यासपुरा दी डब्बे जात घमैरे। ओह् बनी दी कल्याणे दे बिच जगह ब्रह्मा दी। ओह् ब्राह्मण रुट्टी खलाइयै मारी ओड़ेआ घमैरे ब्यासपुरा। है नी उसी मन्ना दे। कल्याणे दे ते ब्यासपुरा दे डब्बे जाति दे। ओह् कोई सिद्धा सादा भोला भाला ब्राह्मण हा बेचारा। ते सराध चला दे हे, सराधें दे दिनें टुट्टे भज्जे दे ब्राह्मण दी बी कदर होई जंदी। लभदे गै नेईं महाराज जी सराधें गी। ओह् कोई सिद्धा सादा भोला भाला ब्राह्मण हा, ओह् सराध चला दे हे ते बेचारा इक घरा खाइयै रज्ज लाइयै निकलेआ खीरा दा, दूए ने फड़ी लेआ, "पंडित जी, साढ़े बी खानी ऐ, सराध चला दा।" दूए ने खलाई, त्रिये ने फड़ी लेआ, "पंडित जी, साढ़े बी खानी ऐ।" चौथे ने फड़ी लेआ, "पंडित जी, साढ़े बी खानी ऐ।" भोला भाला ब्राह्मण हा, ना ओह्दे कोल होई नी, ओह् रुट्टी खंदा खंदा गै मरी गेआ। ओह् लग्गी गेई उ'नें घमैरें गी हत्या। ओह् मनाए दा उत्थै कल्याण, दाता करियै मन्ने। ओह् रुट्टी खाइयै मारी ओड़ेआ। इ'यै लेई रुट्टी तुस निं कुतै खलाई ओड़ेओ मिगी। पुच्छी लैना पैह्लें महाराज जी, पुच्छियै ते फिर चीज दे। राजा रघु पिच्छे दौड़ेआ उस ब्राह्मण ने। सुनेओ कथा त्रोई। जिसलै राजा रघु पिच्छे दौड़ेआ, ब्राह्मण वापस जा दा, सोचा दा, "इन्न केह् दक्षिणा देनी? मेरी दक्षिणा बड़ी ऐ, 14 करोड़ सुन्ने दी मोहर, एह् बेचारा ठीकरे च रुट्टी खा दा, एह् केह् दक्षिणा देनी?" दिक्खो, राजे कि'यै लेह् होंदे हे महाराज जी। राजे छड़े राजे निं होंदे, राजे भगत बी होंदे भगवान दे। रमायण दे विच लिखे दा ऐ, गुरु वशिष्ठ ने, गुरु वशिष्ठ भरत गी आखा दे, "भरत, सोचनिये तेरे पिता दशरथ नहीं ऐ, सोचनिये ओह् क्षत्री ऐ जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा नहीं करदा, ओह् केह्ड़े नरका गी जा।" सोचनिये ओह् क्षत्री ऐ कि जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा नहीं करे, ओह् केह्ड़े नरका गी जाग। तेरा पिता थोड़े सोचनिये ऐ जेह्दे घर राम जैसे पुत्र आए। सोचनिये भरत ओह् ब्राह्मण ऐ जेह्ड़ा त्रिकाल संध्या नहीं करदा। ओह् ब्राह्मण सोचनिये ऐ जेह्ड़ा पूजा नहीं करे, ओह् केह्ड़े नरका गी जाग। सोचनिये भरत ओह् वैश्य ऐ, जाति वैश्य, तीसरा वर्ण ऐ वैश्य। सोचनिये ओह् वैश्य ऐ कि जेह्ड़ा धन कट्ठा करियै इ'यै ले सतवाह् नहीं करवाए, इ'यै ले मंदर नहीं बनाए, इ'यै ले तीर्थ नहीं करे, इ'यै ले भंडारे नहीं करे, ओह् वैश्य वर्ण सोचनिये कि ओह् केह्ड़े नरक गी जा। वैश्य आखदे बपारी बंदे। बपारी बंदे ने अपने बपार विचों कुछ पैसे कढदे रौह्ना चाहिदा ते इ'यै ले कथा वार्ता कराई ओड़नी, तां जाइयै ओह् पैसा शुद्ध होना, नेईं ते पैसे च कलयुग मिली। राजा रघु पिच्छे दौड़ेआ, क्योंकि खेतरी ही ना, खेतरी दा धर्म ऐ कि ब्राह्मण बूहे चों खाली नहीं जाना। जे ब्राह्मण खेतरी दे बूहे चों खाली चली जा ते ओह् खेतरी गेदा। राजा रघु दौड़ेआ पिच्छे, आखन लगा, "हे ब्राह्मण देवता, मैं भोजन करा दा हा, मेरे आने च कुछ देर होई गेई। महाराज जी, तुस खाली मेरे घरा जा दे, अज्ज धोड़ी मेरे घरा कोई साधु ब्राह्मण खाली नहीं गया। प्रभु दस्सो, मैं केह् सेवा करां?" दिक्खो राजा रघु, ते ओह् ब्राह्मण निक्का जेहा विद्यार्थी बोलेआ, आखन लगा, "राजन, मैं तेरी चर्चा सुनी ही, क्योंकि मैं अपने गुरु कोल 14 विद्या पढ़ियां, ते मेरे गुरु ने 14 करोड़ सुन्ने दी मोहर दक्षिणा मंगी दी मेरे कोल, ते मैं सोचेआ कुत्थों लैं, ते कुसा ने दस पाई तेरी राजा, कि राजे रघु दे घर चली जाओ, तेरी डिमांड पूरी करी सकदा ऐ। पर मैं दिक्खेआ तू अग्गे ठीकरे विच रुट्टी खा दा, अग्गे तू बीबरे च रुट्टी खा दा, जेह्दे कोल भांडा निं ऐ, कोई थाली निं ऐ रुट्टी खाने गी, ओह् मेरी दक्षिणा कुत्थों पूरी करी?" मैं इस करियै वापस होई गेआ। राजे रघु ने आखेआ, "महाराज जी, मेरे ठीकरे गी छोड़ो तुस, मेरी औकात गी छोड़ो, तुस बोलो, थुआड़ी डिमांड केह् ऐ?" जे राजे रघु दे बूहे चों ब्राह्मण निराश होइयै चली गेआ ते राजा रघु जींदा मरी गेआ। तुस दस्सो, थुआड़ी डिमांड केह् ऐ? आखन लगा, "मेरी डिमांड ऐ 14 करोड़ सुन्ने दी मोहर, मी गुरु गी दक्षिणा देनी ऐ। राजा, मी ओह् लैन तेरे कोल आया हा।" उन्नै आखेआ, "ब्राह्मण देवता, इक रात मिगी समां देई ओड़, इक रात मेरे घरा खाली निं जाए। जे मेरे घरा ब्राह्मण खाली चली गेआ ते मेरा सारी उमरी दा राम राम जप्पे दा बेकार होई। इक रात मिगी देओ, इक रात मेरी जगशाला विच तुस विश्राम करो।" कोठा बी कोल हा, नेईं, सिर्फ जगशाला दान करी ओड़े दा सब। उस ब्राह्मण गी जगशाला च ब्हालेआ राजे रघु ने, धन समान लेआ, रथ सजाया ते कुबेर उप्पर चढ़ाई करी ओड़ी। खजाना मंत्री, देवतें दा खजाना मंत्री कुबेर। धन्य है राजा। धन समान लिए ते कुबेर उप्पर चढ़ाई करी ओड़ी। कुबेर गी ललकारेआ कि कुबेर, जां मेरे कन्नै युद्ध कर ते जां इस ब्राह्मण दी दक्षिणा देने लेई मेरे खजाने च बरखा कर। महाराज जी, राजे रघु दा जिसले विराट रूप दिक्खेआ कुबेर ने, धनुष बाण हत्था च फड़े दे, धनुष बाण हत्था च फड़े दे जिसले कुबेर ने राजे रघु गी दिक्खेआ, कुबेर ने सुन्ने दे मोहरे दी बरखा करी ओड़ी राजे रघु दे खजाने। खजाना भरोची गेआ, रातों रात खजाना भरोची। अजे युद्ध करना हा, इन्ने धोड़ी मंत्री आई गे राजे रघु कोल, आखन लगे, "महाराज जी, तुसें सवेरे युद्ध करना ऐ, लेकिन कुबेर ने ते थुआड़ा खजाना भरी ओड़ेआ।" जिसलै राजा रघु वापस आया, दिक्खेआ ते खजाना भरोई गेदा पैसे। राजा रघु उस ब्राह्मण गी आखदा, "हे ब्राह्मण देवता, जिन्ना धन चाहिदा, बोरियां भरो ते लेई जाओ। गिनियै निं, गिनियै निं, जिन्ना चाहिदा चुक्को लेई जाओ। एह् सारा थुआड़े लेई बरखा होई।" ते ब्राह्मण केह् आखा दा? आखा दा, "राजा नेईं, मी दस्सा दा कि रघु दे घर राम कि'यां आए, राम कैह्ली आए रघु दे घर?" ब्राह्मण आखा दा, "राजा, मी ब्राह्मण आं, ब्राह्मण लालची निं होना चाहिदा। ब्राह्मण ने इन्नी हारी गै दक्षिणा लैनी चाहिदी जिन्नी ओह्दा कम्म होग, फालतू निं उन्नै लैना चाहिदा। अगर ब्राह्मण लालची होई गेआ ते समाज दा भला कि'यां होग? लालची ब्राह्मण समाज दा भला निं करी सकदा। जिसलै ब्राह्मण लालची होई गेआ ते समाज गेआ, समाज डुब्बी। इस करियै में ब्राह्मण आं, ब्राह्मण लालची निं होना चाहिदा ते शेर आलसी निं होना चाहिदा। महाराज जी, मिगी 1 रपेआ बी बद्ध निं चाहिदा, मिगी 14 करोड़ सुन्ने दी मोहर चाहिदी, मी 1 रपेआ बी बद्ध निं लैना, क्योंकि में गुरु गी देना ऐ।" ते राजा रघु गी आखा दा, आखन लगा, "ब्राह्मण देवता, बरखा तेरे लेई होई दी, एह् सारा तूं लेना ऐ, मी 1 रपेआ बी निं रक्खना। कैह्ली कि बरखा गै तेरे लेई होई ऐ।" किन्ने ईमानदार न दोए महाराज जी, ब्राह्मण बी किन्ना ईमानदार ऐ ते राजा बी किन्ना ईमानदार ऐ। राजा आखा दा, "मी 1 रपेआ बी निं रक्खना फालतू," ते ब्राह्मण आखा दा, "मी 1 रपेआ बी बद्ध निं लेना ऐ।" दोए अड़ी गे। जिसलै दोए अड़ी गे, उस्सै मौके ब्राह्मण दी ते 14 करोड़ दक्षिणा पूरी कीती राजे रघु ने। बाकी आह्ला राजे रघु ने गरीबें गी बुलाया, दीनें दुखियें गी बुलाया, उन्नै आखेआ, "सारा चुक्को ते जिन्ना जिन्ना लेना लेई जाओ।" महाराज जी, फिर खजाना खाली, फिर खजाना खाली। धन्य। राजा रघु ऐसा राजा हा। इक बारी लंका दे विच रावण मंदोदरी गी आखन लगा, "मंदोदरी, मी सारी दुनिया दे राजे जित्ती ले न, मी स्वर्ग उप्पर इंद्र गी जित्ती लेआ, मेरे बराबर दा दुनिया पर कोई राजा नहीं रेहा। मी इस मौके सम्राट राजा, मेरे कन्नै लड़ने आह्ला नहीं कोई रेहा।" ते रावण केह् करदा हा, मंदोदरी गी सामने खलारियै ना, ते धनुष बाण लेइयै ते ओह्दे कुंडला दे बिच्चों तीर चला मारदा, ओह्दे कुंडल चों तीर कढदा, कन्ने दे कुंडल च रोज। मंदोदरी बेचारी कंबदी ही, डरदी ही, मूर्ख बंदे दे पल्ले पेई। सोचन लगी, माड़ा जेहा बी नशाना चुकी गेआ ते मेरी धौन गई। रोज उन्न मंदोदरी दे कन्ने दे कुंडल च तीर चलाने। कि मेरे कन्नै लड़ने आह्ला कोई निं रेहा। इक दिन मंदोदरी कोल खड़ोई गेआ, उन्नै आखेआ, "राजा, उस दिन तुगी मी," रावण गी आखन लगी, "उस दिन तुगी मी शूरवीर मन्नग, जिस दिन तू अयोध्या दे राजे रघु गी जित्ती आगा।" आखन लगा, उन्नै आखेआ, "जिस दिन तू राजे रघु गी जितगा, उस दिन तुगी मी मन्नग कि तू सारी दुनिया गी जित्ती लेई।" सवेरे रावण ने रथ कड्ढेआ, चली पेआ राजे रघु गी जित्तने वास्ते। जिसलै अयोध्या दे विच रावण आया रघु कन्नै लड़ने वास्ते, रघु जेह्ड़ा ना, राम जी दा पड़दादा। जिसलै रावण लड़ने लेई आया रघु कन्नै, ते अग्गें रघु सवेरे सरजू बिच संध्या करा दा, सूरजा गी अर्घ देआ दा, जल देआ दा, ते रावण कंढे खड़ोई। ते रघु जेह्ड़ा सूरजा गी जल देआ दा, पूजा करा दा। रावण आखन लगा, दिक्खा दा हा कि बाहर औंदा ते एह्दे कन्नै युद्ध करना। मेरी घर आह्ली ने आखेआ, "जिस दिन तू राजे रघु गी जित्ती जागा, उस दिन मी मन्नग तू।" राजा रघु जि'यां सूरजा गी जल देआ दा हा ना, जल दिंदे दिंदे राजे रघु ने सूरजा गी जल ते चढ़दे हाल गै देना हा। राजे रघु ने केह् कीता, इ'यां जल चुक्केआ तली उप्पर ते प्हाड़ आह्ले पासै संडियै मारे। रावण दिक्खा दा हा, रावण आखा दा, "कैसा मूर्ख राजा ऐ, सारे लोक चढ़दे आह्ले पासै जल दिंदे, एह् प्हाड़ आह्ले पासै संड कराइयै जल सुट्टा दा।" जिसलै राजा रघु पूजा करियै बाहर आया ते रावण ने पुच्छेआ, रावण विद्वान ब्राह्मण हा, सारे कर्मकांड गी जानदा हा। रावण ने पुच्छेआ, "राजा, मिगी इक गल्ल दस्स कि सब लोक सवेरे चढ़दे आह्ले पासै जल दिंदे ते तू प्हाड़ आह्ले पासै जल सुट्टेआ, ओह् केह् कारण?" राजे रघु ने आखेआ, "रावण, इत्थूं दा 1000 मील दूर इक जंगल दे विच गौ माता ऐ, उसी शेरा ने घेरा मारी लेआ। शेरा दे पंजे च गौ माता आई गेदी ऐ। ओह् गौ माता करला दी ऐ कि जे राजा रघु मेरी रक्षा करे, राजा रघु मेरी रक्षा करे, राजा रघु मेरी रक्षा करे। गौ माता बार बार मिगी पुकारा दी ऐ। इस करियै जेह्ड़ा प्हाड़ आह्ले पासै जल में सुट्टेआ ना, एह्दे कन्नै में ओह् शेर मारेआ ते गौ दी रक्षा कीती।" तुस डरदे डरदे ताड़ी मारो, खु'ल्लियै जी। इक ताड़ी राम जी दे नाम दी मारो, क्योंकि राम दे वंश दी कथा चला दी। महाराज जी, रावण हैरान होई गेआ। रावण सोचें च पेई गेआ कि पानिया दियां चार बूंदां सुट्टियां, 1000 मील दूर शेर मारी ओड़ेआ। रावण आखन लगा, "झूठ ऐ।" राजा रघु आखन लगा, "जे झूठ ऐ ते जा फलानी जगह जंगल दे विच दिक्खी आ।" रावण आखा दा, "पैह्ले दिक्खी औन्ना।" जिसलै रावण गेआ ना 1000 मील दूर जंगल च, ते अग्गें उत्थै गौ माता चरा दी ते शेर मरे दा पेदा। शेर जिसलै मरे दा पेदा, रावण गौ माता गी पुछदा, "गौ माता, एह् शेर कु'न मारेआ?" उन्न आखेआ, "अयोध्या दे राजे रघु ने मारेआ, क्योंकि ओह्दे कोल इस मौके सूरबीर राजा दुनिया पर कोई नहीं ऐ। अयोध्या दे राजे रघु ने मेरी रक्षा कीती ते शेर मारेआ।" रावण डरी गेआ महाराज, रावण डरी गेआ उस मौके। रावण आखन लगा, "इसदा मतलब ऐ जेह्ड़ा पानिया दे सट्टे कन्नै शेर मारी सकदा ऐ, ओह् मिगी बी मारी सकदा ऐ।" रावण डरी, चुप करियै दुंब दबाइयै ते घरा गी चली गेआ। घरा गी चली गेआ। मंदोदरी ने आखेआ, "सना, जित्ती आया रघु गी?" हून रावण जिद्दी ते बड़ा, आखन लगी, "तां तुगी में मन्नग कि जे तू राजे रघु गी जित्ती आगा।" हून जनानी दे सामने केह् करे? दूए दिन फिर रथ सजाया ते चली पेआ राजे रघु कन्नै लड़ने वास्ते। अग्गें राजा रघु घर निं, अयोध्या च कुतै दूए देश च गेदा। रावण ने केह् कीता? राजे रघु दे नेईं होने कन्नै पूरी अयोध्या ढाई ओड़ी, तैहस नैहस करी ओड़ी अयोध्या। जेह्ड़े मंत्री वजीर ओह् बन्नी ले, लोकें गी मारेआ, कुट्टेआ, बुरा हाल कीता, अयोध्या ढाई ओड़ी, तैहस नैहस करी ओड़ी। है ते उग्रवादी ही रावण, उग्रवादियें च नंबर 1। उग्रवादियें दा कम्म होंदा इ'यै नेह् कम्म करना। बुरी तबाही कीती रावण। अयोध्या गी तैहस नैहस करियै मंत्रियें गी बन्नियै रथा पर, ते रावण दूर अयोध्या कोलू कोई 10-50 मील दूर जंगल च बेही। पता सारा उसी भई रघु सूरवीर बने। भला केह् होंदा? जिसलै राजा रघु घर आया, दिक्खेआ ते पूरी अयोध्या तैहस नैहस होई दी, मंत्री सारे बन्नियै लेई गेदा, रावण कन्नै मंत्रियें गी बन्नियै लेई गेदा। उस मौके राजे रघु ने रानी गी पुच्छेआ कि एह् कु'न कीता एह् सब कुछ? आखन लगी, रावण आया हा, कोई राक्षस आया हा, ओह्दियां 20 बाह्वां हियां, 10 सिर हन। उन्न सारी अयोध्या तैहस नैहस कीती ते मंत्रियें गी कन्नै लेई गेआ ओह् बन्नी। राजे रघु गी क्रोध आई गेआ महाराज जी रावण उप्पर। जिसलै उन्न सुनेआ, रावण, मेरी गैर हाजरी च तेरी जुर्रत पेई तू इत्थै आने दी, उस्सै मौके राजे रघु ने धनुष लेआ, धनुष बाण लेआ। ते रावण ते 10-20 मील दूर कुतै छप्पी गेदा हा। उस्सै मौके राजे रघु ने बाण चढ़ाया धनुष उप्पर। उन्न आखेआ कि जे मैं सत्यवादी राजा, जे मैं सच्चे मन कन्नै गऊ, ब्राह्मण, संत दी सेवा कीती दी ऐ, ते तीर उसलै वापस मेरे कोल आवे जिसलै रावण गी मारियै। रावण मारियै ते फिर तीर वापस आना चाहिदा। वाह, अज्ज मिट्ठे चौल बी हैन। कैली? कल मिगी आखा दे हे विजय होर कि महाराज जी, तुसें राजमां बोले ते उत्थे दाल चौल। मैं आखेआ, मैं इस करियै सैल सैल चीजां बोलना होन्ना कि जेह्ड़े अग्गें बैठे दे न, ओह् पैह्ले गै लस्स होई जान, क्योंकि टैम भुक्खा दा होंदा महाराज जी। मिगी खुद लग्गी दी होंदी ऐ। तो तां में तुसें सूचना देई ओड़ना होन्ना कि तुस त्यार रवो, टैम होने आह्ला। साढ़े पिंड इक बंदा हा ते जिस दिन धाम होंदी ही ना, ते ओह् अपने मुड़ें गी आखदा, "ओ मुड़ेओ, अज्ज दंदें गी रेती लाई लैओ।" रेती होंदी कि लस्स करी लैनी। आखदा हा, "मुड़ेओ, अज्ज दंदें गी रेती लाई लैओ।" अगले केह् गल्ल? अगले फलानी जगह धाम आई। तो मेरा आखने दा भाव एह् है, जिसलै राजे रघु ने धनुष चलाया, तीर चलाया, महाराज जी, ओह् तीर अग्नि बनी गेआ। रावण गी जिसलै पता लग्गा कि तीर मेरे आह्ले पासै आवा दा, रावण नट्ठा। अग्गें अग्गें रावण ते पिच्छे पिच्छे राजे रघु दा तीर। रावण डरदा मारा चौदें लोकें च नट्ठेआ, छप्पने गी जगह नहीं लब्भी। रावण ने सोचेआ कि हून मेरी मौत निश्चत ऐ। दिक्खो राजा रघु कि'यै लेआ राजा। अज्ज धोड़ी चला दा नहीं, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाए पर वचन न जाए। राम भी आखदे, लक्ष्मण भी आखदे। रघु दिक्खो कैसा राजा। रावण चौदें लोकें च फिरेआ, जिसलै दिक्खेआ उन्न मेरी रक्षा नहीं हून होंदी, एह् तीर मिगी मारी ओड़ग। ते रावण कोह्दा भगत हा? शिव जी दा। कोह्दा हा? शिव जी महाराज। उसलै फिर रावण कैलाश उप्पर नट्ठा, शिव जी दे चरणें च डिग्गा जाइयै, शिव जी अग्गें करलाया, आखन लगा, "महादेव, राजे रघु कोलू मेरी रक्षा करो, राजे रघु दा धनुष मिगी मारी ओड़दा लगदा।" शंकर भगवान ने जिसलै ताड़ी पुट्टी, रावण गिड़गिड़ा दा। शंकर भगवान ने दिक्खेआ, रामायण ते मी मन बिच रक्खी दी ऐ, रामायण च ते लिखे दा ऐ कि रावण राम कोलू मरना ऐ, ते एह् ते राम दा अजें पड़दादा ऐ, इ'यै मारी ओड़ग ते फिर राम कथा कि'यां बनग? शंकर भगवान दे चरणें जिसलै डिग्गा रावण, "बचाओ, बचाओ, बचाओ।" शंकर भगवान गी दया आई गेई, भगत। शंकर भगवान ने आखेआ, "केह् गल्ल?" आखला, "राजे रघु दा तीर मेरे आह्ले पासै आवा दा, अज्ज मिगी मारी ओड़दा लभदा, कोई बी मेरी रक्षा निं करा दा, 14 लोकें च बी फिरेआ।" शंकर भगवान ने आखेआ, "कोई गल्ल निं रावण, हून तू मेरी शरण च आई गेआ, तेरी रक्षा में करङ।" शिवजी महाराज ने अग्गें होइयै रावण गी अपने पिच्छे कीता ते शंकर भगवान ने अग्गें होइयै राजे रघु दा ओह् तीर फड़ी लेआ। शिवजी महाराज ने ओह् तीर फड़ी लेआ। हून राजे रघु ने संकल्प करियै तीर छोड़े दा, फिर रावण गी मारियै वापस आओ। ओह् जिसलै शंकर भगवान ने फड़ी लेआ, ते शंकर भगवान ने आखेआ, "रावण, इस संकल्प कन्नै तीर छोड़े दा राजे रघु ने, इस्सा तीर कन्नै तेरी मौत होनी ऐ। जिल्लै बी तेरी मौत होग, इस्सा तीरा कन्नै होनी। जिल्लै बी तू मरना, इस्सा तीरा कन्नै मरना। ते अज्ज ते में तुगी बचाई ओड़ेआ, अज्ज ते में तुगी बचाई ओड़ेआ।" शिवजी महाराज आखन लगे, "क्योंकि तू मेरा भगत आ, जे तुगी बचांदा नहीं ते मेरी बी लाज जंदी ही। पर रावण, सुनी लै मेरी, जिस दिन तू दोबारा अत्याचार करगा अयोध्या दे उप्पर, बाकी तू जित्थे मर्जी अत्याचार कर, जिस दिन तू अयोध्या आह्ले पासै बुरी नजर कन्नै दोबारा दिक्खेआ, उस्सा दिन इ'यै तीर तेरी मौत बनग, इ'यै तीर कन्नै तू मरगा।" रावण हर जगह हाहाकार मचांदा हा, लेकिन रावण डरदा अयोध्या नहीं जंदा, क्योंकि रावण गी पता हा राजे रघु दा। रावण आखन लगा शिव जी गी, बोले, "बाबा, फिर इ'यां करो, जे इस तीरा कन्नै मी मरना ते तीर मिगी देई ओड़ो, मी मरन दे नेईं।" शिव जी ने ओह् तीर रावण गी दित्ता ते एह् गल्ल आखी कि मरना तू उस्सै तीरा कन्नै ऐ। रावण ने ओह् तीर अपने पलंगा दे पावे कन्नै बन्नी ओड़ेआ। कोह्दे कन्नै? अपनी खट्टा दे पावे कन्नै। सोचन लगा, मरना गै मी इस तीरा कन्नै। आखदे नी, रावण ने काल पावे कन्नै बन्ने दा। लोक आखदे नी, ओह् तीर बन्ने दा, राजे रघु दा तीर। रावण गी राम ने थोड़ा मारेआ, रावण गी ते रघु ने मारी ओड़े दा। ओह् ते शिव जी ने बचाए दा हा उसी। रावण गी ते रघु ने मारे दा। राम जी दे बाबे पड़दादे ने मारी ओड़े दा रावण गी। ओह् ते शिव जी दी बजह कन्नै बचा दा हा। रावण ने ओह् तीर लेआ ते खट्टा दे पावे कन्नै बन्नी ओड़ेआ, अपने पावे कन्नै। कैली सोचन लगा, एह् तीरा कन्नै मी मरना ते तीर मी अपने छपालियै रक्खना, मी मरन गै नेईं। ओह् काल हा रावण दा। जिसले उस्सा राजे रघु दे रावण डरदा अयोध्या आह्ले पासै जंदा गै नेईं। शिव जी ने समझाया हा कि उद्धर नहीं दिक्खेआं, जिस दिन तू अयोध्या गी दिक्खेआ बुरी नजर कन्नै, उस दिन तेरी मौत। पर बंदा भुल्ली जंदा ना। उस्सा रघु वंश दे विच रघु दे पुत्तर अज्ज, अज्ज दे पुत्तर दशरथ ते दशरथ दे पुत्तर राम। उ'ऐ राजे रघु दे वंश च जिसलै राम आया ते रावण ने फिर छेड़खानी कीती अयोध्या कन्नै। ते शिव जी ने रोके दा हा भी अयोध्या कन्नै छेड़खानी नहीं करेआं। जिसलै रावण ने दोबारा अयोध्या कन्नै छेड़खानी कीती ते आखदे जिसलै राम रावण दा युद्ध चला दा हा ना, राम ने सारे जतन करी ओड़े, लेकिन रावण मरेआ नहीं। सब जतन करी ओड़े। राम सारे जतन करी बैठा, रावण नहीं मरेआ। थक्की गेआ रावण, राम राम गी मारदे मारदे रावण नहीं मरेआ। जिसलै नहीं मरेआ रावण, उसलै फिर राम ने विभीषण गी पुच्छेआ, "विभीषण, मेरे कोल ते कोई ऐसा अस्त्र शस्त्र नहीं रेहा जेह्ड़ा में नहीं चलाया, पर रावण मरा दा गै नहीं, ते कि'यां मरग?" ते आखदे न, घर दा भेदी लैंका ढावे। उस मौके विभीषण ने आखेआ, "प्रभु, जिस तीरा कन्नै रावण ने मरना, ओह् तीर रावण ने अपनी खट्टा कन्नै बन्ने। पावे कन्नै। ओह् तेरे पड़दादे रघु ने तीर छोड़े दा एह्दे उप्पर मारने वास्तै। उ'ऐ तीर ऐ एह्दी मौत। जेह्ड़ा इन्न पावे कन्नै तीर बन्ने दा ऐ, राम, कदें ओह् तीर तुस लेइयै आवो ते फिर रावण मरना ही, नेईं ते रावण निं मरना। उसलै फिर राम ने हनुमान गी बुलाया। हनुमान कुसा चाल्ली रावण दी खट्टा कन्नै तीर ऐ बज्झे दा मेरे पड़दादे दा, जेह्ड़ा उन्नै रावण गी मारने लेई छोड़ेआ हा ते शिव जी ने बचाया हा। हनुमान, तूं कम्म करी सकना एह्कड़ा, तेरे बगैरा कोई नहीं करी सकदा। ते हनुमान खुद गै शंकर भगवान हा, शंकर सुवन केसरी नंदन। हनुमान ते खुद शंकर भगवान। हनुमान उसलै लंका च गे। हुन रावण दे मैह्लें च बड़ना कोई इ'यां गल्ल ऐ? कोई इ'यां गल्ल ऐ? दिक्खो, मी हून थुआड़ी गाडर लमारी जेह्ड़ी अंदर रक्खी दी, उत्थै पुज्जी सकना? थुआड़े घरा दे जीएं दे बगैरा मी ओह् लमारी खोह्ली सकना थुआड़ी? रावण ने उस तीर गी अपने पावे कन्नै बन्ने दा, उत्थै केह्ड़ा बंदा पुज्जग? उत्थै ते कोई भेती पुज्जी सकदा। उल्लै फिर हनुमान लंका च गे तीर लैन। हनुमान ने जोस्ती दा रूप बनाया, ब्राह्मण। हनुमान बड़े बड्डे जोस्ती बनी, जोस्ती बनियै ते लोकें दे हत्थ दिक्खन लगी पे लंका दे विच। जिसलै हत्थ दिक्खन लगी पे, सारी सारियां गल्लां स्हेई दस्सा दे। जिसलै सारी सारियां गल्लां स्हेई दस्सा दे ते चर्चा होई गेई पूरी लंका च, "महाराज, कोई जोस्ती आए दा, पूरियां पूरियां गल्लां स्हेई दसदा।" ओह् गल्ल उड़दी उड़दी पुज्जी गेई कोह्दे कोल? मंदोदरी कोल। ते रावण गेदा हा युद्ध करन। जिसलै मंदोदरी कोल गल्ल पुज्जी, कोई पंडत आए दा, बड़ा शैल हत्थ दिक्खा दा, बड़े शैल टिबड़े दिक्खा दा। मंदोदरी सोचा दी, "चलो, में बी अपना टिबड़ा हत्थ दस्सी लैनी आं, भी मेरा पति कुतै सुहागनी उजड़ी जाए, मेरा पति लड़न गेदा ऐ, चलो, पंडत होरें गी दस्सी लैनी आं कि कि'यां ओह्दी रक्षा होई सकदी।" मंदोदरी ने आखेआ, "उस पंत गी घर बुलाओ।" ते ओह् हनुमान पंत बने दा। जिसलै मंदोदरी दे मैह्लें च गेआ ते रावण दे मैह्लें च पुज्जी। ते मंदोदरी हनुमान गी ब्राह्मण समझियै उस कमरे च लेई गेई जित्थै रावण ने तीर बन्ने दा। इत्थै अज्ज बी कोई शैल टिबड़ा दिक्खने आह्ला आवे ते जनानियां लेई जंदियां ही पिछले अंदर, कोई होर नहीं दिक्खी लै जां नेईं। इ'यां हनुमान अंदर बड़ेआ महाराज। हनुमान पूरा ज्ञानी। जिसलै गेई ऐ, टिबड़ा दिखदे, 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 दिखदे मंदोदरी हत्थ दस्सन लगी भई मी कि'यां सुहागन रौह्ङ। हनुमान ने आखेआ, पैह्ले मिगी एह्, उन्न आखेआ, "मेरा पति लड़न गेदा, ओह्दी कि'यां रक्षा होग?" हनुमान ने आखेआ कि मी उस जगह बेहियै टिबड़ा दिक्खङ जिस जगह उप्पर रावण सौंदा हा, क्योंकि पूरा दस्से दा हा विभीषण ने कि उस्सा पंगा कन्नै ओह् तीर बज्झे दा, काल बन्ने दा रावण, राजे रघु दा। मंदोदरी लेई गेई, उस्सा पलंगा उप्पर बठाया जिस पलंगा उप्पर रावण सौंदा हा। जिसलै हनुमान ने दिक्खेआ पलंगा दे पावे कन्नै बन्ने दा तीर, हनुमान ने सोचेआ, "इ'यै तीर रावण दी मौत ऐ।" हनुमान ने उस्सा मौके असली रूप बनाया, तीर पावे कन्नू खोलेआ, छाल मारी, "जय श्री राम।" तीर लिए ते हनुमान आई गे राम कोल। जिसलै राम कोल आए, हनुमान ने ओह् तीर राम गी दित्ता, राम ने उ'ऐ तीर धनुष पर चलाया ते रावण दी मृत्यु। हून दस्सो तुस, रावण कु'न मारेआ? राजे रघु। कु'न मारेआ? राजे रघु। ओह् ते शिव जी ने बचाए दा हा थोड़े टाइम लेई। जि'यां दुआइयें उप्पर बंदा कोई 6 म्हीने साल कड्ढी जंदा, इ'यां शिव जी ने बी बचाई ओड़े दा हा थोड़े समें लेई, बाकी मारी ते पैह्ले दा ओड़े दा। उस्सा तीरा कन्नै रावण। कथा बड़ी सुंदर ऐ। एह् रघुवंश दी कथा ऐ, सूरज वंश दी कथा ऐ। साढ़ा सनातन धर्म, आहा, सुआदला, बड़ा आनंद ऐ एह्दे च। इतिहास पराने। पर हून मेरा ख्याल ऐ समां बी होई गेआ, क्योंकि विजय कुमार ने भोग लाई ओड़े दा। हां, 5 बज्जी गे न। तो कल पंजमा दिन ऐ, कल असें कृष्ण जन्म मनाना ऐ। थोड़ी जेही पैह्ले कथा सनागे राम दी, थोड़ी जेही राम दी कथा शुरू करगे, राम दा जन्म, ते फिर कृष्ण जन्म कल मनागे। कल तुसेंगी सनागे कि राजे अज दा कि'यां जन्म होया, अज दा जन्म कि'यां होया, राजे दशरथ दा जन्म कि'यां होया। अजे ते पिच्छे गै चला दे तुस। राजा दशरथ कुसै मां दे गर्भ च पैदा नहीं होया, राजा दशरथ रथ समेत धरती च पैदा होया, धरती दे बिच्चा पैदा होया। सूरजवंशी राजे दी कथा पवित्र करी ओड़दी बंदे। जेड़ा राम दा पिता ने, कुसै मां दे गर्भ च नहीं आया, एह् धरती च पैदा होया, रथा समेत पैदा होया, तां एह्दा नां दशरथ। कल कथा सनागे कि'यां पैदा होया, फिर राम दी थोड़ी सनागे, फिर कृष्ण जन्म कल करगे। कल पंजमा दिन ऐ, कल तुसें कृष्ण दा लास्ट बिच असें अवतार करना बड़ी धूमधाम कन्नै। कल तुसें भगवान कृष्ण लेई कोई टाफियां, कोई मिश्री, कोई मक्खन, कोई खलौना लेइयै औना। कल भगवान दा अवतार करगे, कृष्ण भगवान दा, राम दा, दोनें दा करी ओड़गे कल। तो इस करियै अज्ज कथा गी इत्थै विराम। हां, तो विजय कुमार होर आखा दे कि 4 दिन कथा होई, इस बारी तुसें भजन कोई नहीं गाया। हैं? भजन गाने लेई भी पैह्ले टैम दित्ते दा होंदा भई, दो तिन्न बंदे छोड़े दे भजने वास्ते कि रज्जियै सुनो। तो चलो, अज्ज इक भजन गाई ओड़ने आं, हून आखा दे न जे विजय गी नाराज करी ओड़ेआ ते खरे कल कथा गै बंद करी ओड़े, केह् पता होंदा महाराज जी। तो इस करियै आओ, लास्ट भजन गाइयै फिर आरती करने आं। आरती खाइयै तुसें सारे लंगर प्रसाद खाइयै जाना। ओ दिल देआ मैहरमा, दिल देआ साइयां, कदे आ साडे बेड़े। असां लिख लिख चिट्ठियां पाइयां, तैनू साडियां यादां नहीं आइयां, कदे आ साडे बेड़े। दिल देआ मैहरमा साइयां, कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। हरि बोल। जय हो। हरि बोल। ताड़ी मारिए। जय हो। जग दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। जग दियां तेरे नाल प्रीतां मैं लाइयां। ओ फिरदियां मैं हाय बांग शदाइयां। फिरदियां मैं हाय बांग शदाइयां। किते कमली गया, ओ किते कमली गया, ओ कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। ये मेहरमा दिल देआ साइयां, कदी आ वड़ बेड़े, ओ आ वड़ बेड़े। तेरे जेहा ते सानू होर ना कोई। तेरे जेहा वी सानू होर ना कोई। तुंदा मैं जंगल बेलां रोई। तुंदा मैं जंगल बेलां रोई। तूं ना सारा जहान वे। मैं टूटा सारा जहान वे। कदी आड़ वेड़, आड़ वेड़। दिल नरमा दिल आना। कदी आड़ वेड़, आड़ वेड़। जय हो। श्री राधे, हरि बोल। आरे दुकाते ते कागे उड़ावां। मैं ते कागे उड़ावां। इक वारी आजा मेरे गोरी वाले साइयां। इक वारी आजा मेरे गोरी वाले साइयां। मेरा बुरा साइयां। ओ मेरा बुरा साइयां। ओ कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। मेहरमा ओ कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। मैं बंद करां अक्खां दियां बारियां। तेरे लेई कई रातां बैठ के गुजारियां। तेरे लेई कई रातां बैठ के गुजारियां। किते कमली गया, किते कमली गया। कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। मेहरमा कदी आ वड़ वेड़े, आ वड़ वेड़े। हरि बोल। जय हो। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली। कमली शाम दी कमली, नी मैं कमली। कमली शाम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली, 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 मैं कमली, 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 नी मैं कमली। मैं कमली शाम दी कमली, नी मैं कमली। होरां बले नी सानू कमले कीता। होरां बले नी सानू कमले कीता। मुरली वाले ने सानू कमले कीता। मुरली वाले ने सानू कमले कीता। राधा वाले ने सानू कमले कीता। राधा वाले ने सानू कमले कीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। जैहर प्याला नी मैं आपे पीता। मैं रुल गई, मैं भुल गई, मैं रुल गई, मैं भुल गई। मैं कमली, मैं कमली, शाम कमली, मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली, मैं कमली शाम दी कमली, मैं कमली। जय हो। हर कोई कहंदा, रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। रोगन रोगन हर कोई कहंदा। रोगन हर कोई कहंदा। मैनू रोग ना लगा कोई। मैनू रोग ना लगा कोई। आशां सानू गल नाल ला लो। आशां सानू गल नाल ला लो। आशां सानू गल नाल ला लो। सानू गल नाल ला ले। कमली शाम दी कमली, कमली, कमली शाम दी कमली, कमली। शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने ਝੂਟਣ ਆਈਆਂ। सब सखियां ने ਝੂਟਣ ਆਈਆਂ। शाम दी खातर पींगां पाइयां। शाम दी खातर पींगां पाइयां। सब सखियां ने ਝੂਟਣ ਆਈਆਂ। सब सखियां ने ਝੂਟਣ ਆਈਆਂ। ਜੇ ਸ਼ਾਮਾ ਤੁਸੀਂ ਆਪ ਨਹੀਂ ਆਣਾ। ਜੇ ਸ਼ਾਮਾ ਤੁਸੀਂ ਆਪ ਨਹੀਂ ਆਣਾ। ਇਹ ਕਦੀ ਵੀ ਕਿਸ ਕੰਮ ਦੀ ਨੀ, ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ ਸ਼ਾਮ ਦੀ ਕਮਲੀ, ਨੀ ਮੈਂ ਕਮਲੀ। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। खातर पींघां पाइयां। श्याम दी खातर पींघां पाइयां। सब सखियां नै झूटन आइयां। सब सखियां नै झूटन आइयां। श्याम दी खातर पींघां पाइयां। श्याम दी खातर पींघां पाइयां। सब सखियां नै झूटन आइयां। सब सखियां नै झूटन आइयां। जे श्यामा तुसीं आप निं आना। जे श्यामा तुसीं आप निं आना। साडी पींघ निं सखावनी, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। ओ नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। तारां वाले ने मैनूं कमली कीता। तारां वाले ने सानूं कमली कीता। मुरली वाले ने सानूं कमली कीता। मुरली वाले ने सानूं कमली कीता। राधा वाले ने सानूं कमली कीता। राधा वाले ने सानूं कमली कीता। भुल्ल गए सौह्रे पेके नी। भुल्ल गए सौह्रे पेके नी। ओ आ श्यामा मैनूं गल नाल ला लै। आ श्यामा सानूं गल नाल ला लै। कुड़ी नूं कोई ना देखे, नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। नी मैं कमली श्याम दी कमली, नी मैं कमली। जय हो। हरि बोल। जय हो, जय हो, जय हो, जय हो। जय हो, जय हो, जय हो, हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। सारे खड़े होइयै भगवान दी पवित्र आरती करी लैओ, ओह्दे बाद हे गिरधर तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं। आरती गाऊं प्यारे तुमको रिझाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। मोर मुकुट शीश पे सोहे। मोर मुकुट प्यारे शीश पे सोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। प्यारी बंसी मेरो मन मोहे। देख छवि बलिहारी मैं जाऊं। देख छवि बलिहारी मैं जाऊं। बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली गंगा प्यारी, चरणों से निकली गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी, जिसने सारी दुनिया तारी। मैं उन चरणों के दर्शन पाऊं, मैं बांके बिहारी तेरी आरती गाऊं, बांके बिहारी तेरी आरती गाऊं। हे संग में सोहे वृषभानु दुलारी, संग में सोहे वृषभानु दुलारी। ललितादिक सब सखियां प्यारी, ललितादिक सब सखियां प्यारी। उन चरणों के गुणगान गाऊं, मैं उन चरणों के गुणगान गाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। श्री हरिदास के प्यारे तुम हो, श्री हरिदास के प्यारे तुम हो। मेरे मोहन जीवन धन हो, मेरे मोहन जीवन धन हो। वास सदा वृंदावन पाऊं, वास सदा वृंदावन पाऊं। श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं, श्री बांके बिहारी तेरी आरती गाऊं। राधे गोविंदा तेरी आरती गाऊं, हे राधे गोविंदा तेरी आरती गाऊं। श्याम सुंदर तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं, तेरी आरती गाऊं। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय। राज ऋषियों की जय। सप्त ऋषियों की जय। अपने अपने गुरु महाराज की जय। अपने कुलदेव महाराज की जय। स्थान देवता की जय। ग्राम देवता की जय। 33 करोड़ देवी देवता की जय। गंगा मैया की जय। दाता रणपा देव महाराज की जय। परम पूजनीय शास्त्री जी महाराज की जय। भारत माता की जय। गौ माता की जय। गीता माता की जय। श्रीमद् भागवत महापुराण की जय। यज्ञ नारायण भगवान की जय। चार वेदों की जय। छह शास्त्रों की जय। 18 पुराणों की जय। उपनिषदों की जय। समस्त तीर्थों की जय। समस्त पितरों की जय। तुलसी शालिग्राम भगवान की जय। हरि भक्तों की जय। शिव भक्तों की जय। शक्ति भक्तों की जय। सनातन धर्म की जय। गौ ब्राह्मण की जय। सर्व संतों की जय। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों पावन हो। विश्व का कल्याण हो। जयकारा शेरां वाली दा। बोल सांचे दरबार की जय। जयकारा वीर बजरंगे। हर हर महादेव। शिव शिव शंभो। सारे बेहियै प्रसाद लैओ, ओह्दे बाद।